जोहार। छट्ठी बारसा के पावन पर्व में हमर असन ये छोटे छोटे कलाकार मन ला याद करेव, एकर बर बहुत बहुत हमन हा आभारी हवन। संगवारी हो, कथे ना, फूल है चंदन है और रिश्तों का बंधन है। जी हाँ, फूल है चंदन है और रिश्तों का बंधन है। जय बजरंग नाचा बाजा पार्टी, ग्राम कुही खुर्द, गांगा टोला, राजनांदगांव, छत्तीसगढ़ के ओर से आप सबो झन ला हार्दिक अभिनंदन है, हार्दिक अभिनंदन है। संगवारी हो, आप सबो झन जानथो कि कला का चीज होथे। कला ये नाचा बाजा कला नहीं हो संगवारी हो, अनेक प्रकार की कला संगीत होथे। जो गांव बस्ती में खेती किसानी करथे, वो एक कला हरे। जो मिस्त्री के काम करथे, बड़े बड़े जमीन से लेकर ऊपर तक चार मंजिल, पांच मंजिल बिल्डिंग उठाथे, वो एक कला हरे। लेकिन संगवारी हो, वो कला मन ला कोई हा ज्यादा करके देखे नहीं। काबर आप सबो झन मन हा हमर ये नाचा बाजा पार्टी ला के कलाकार मन ला देखे बर सबो झन सकलाए हवो, जुरियाए हवो, एकर बर मैं बहुत बहुत आभारी हवं। अउ वैसे ही मैं ज्यादा समय लेना नहीं चाहूँ, काबर कि हमर कलाकार मंच में आ चुके हैं, तो अपन वाणी ला यहीं तक के विराम लेथो और आप सबो झन ला हमर से जैसे भी टूटी फूटी शब्द निकल जाही, ओला तुमन हा अपन लइका समझ के, अपन छोटे भाई समझ के हमला क्षमा कर दू। क्षमा है, क्षमा है, क्षमा है। चरणों में। चरणों में। हे भगवान तुम्हारी चरणों में। दो फूल चढ़ाने आई हूँ। अरे मानो या ना मानो भगवान। मानो मैया। तुझे मनाने आई। तो क्रमकली मेरी माला और गम की बदरी छाई है। तो क्रमकली मेरी माला और गम की बदरिया छाई है। मेरी भी बिगड़ी बना दे भगवान, इन लाखों की बिगड़ी बनाई है। माँ तोरे ममता जग मा हे महान ओ। माँ तोरी ममता जग मा हे महान ओ। कइसे करों मैं माता तोरे बखान ओ, कइसे करों मैं माता तोरे बखान ओ। माँ तोरी ममता जग मा हे महान ओ, माँ तोरी ममता जग मा हे महान ओ। कइसे करों मैं माता तोर बखान ओ, कइसे करों मैं माता तोर बखान ओ। 9 महीना ले माता गोदी मा पोटारे, 10वां के छाँव पड़े त माता अवतारे। 10वां के छाँव पड़े त माता अवतारे। 9 महीना ले माता गोदी मा पोटारे, 10वां के छाँव पड़े त माता अवतारे। 10वां के छाँव पड़े त माता अवतारे। का जानव का मानव भगवान ओ, का जानव का मानव भगवान ओ। अउ कइसे करों मैं माता तोरे बखान ओ, कइसे करों मैं माता तोरे बखान ओ। माँ तोरी ममता जग मा हे महान ओ, माँ तोरी ममता जग मा हे महान ओ। कइसे करों मैं माता तोरे बखान ओ, कइसे करों मैं माता तोरे बखान ओ, कइसे करों मैं माता तोरे बखान, कइसे करों मैं, कइसे करों मैं माता तोरे बखान ओ, कइसे करों मैं माता तोरे बखान ओ, कइसे करों मैं माता तोरे बखान ओ, कइसे करों मैं माता तोरे बखान ओ। ओ सरिक का ए? आई सुनत हस गा? सुना डर, का बात हे? जब ले गाँव में आहों ना। कते गाँव में? ई गाँव में। जामसरार में? आई त गा। त का होगे वो? तब ले इहाँ टूरा मन ला मैं देखे हों। ते देखे हस? त मोर दिल हा धक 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 करत हे गा। अरे बाप रे, इहाँ का टूरा मन ला ते देखे हस त तोर दिल हा धक धक करथे वो। आई त गा। अउ महूँ तोर गोठ ला सुनथों नहीं, हाँ। तहन मोरे जीव हा सप सप करथे वो। आई, तभे तो मैं कथों भाटो। का कथस? अजी रोशनी चांद से होती है मगर चमकना तारों को पड़ता है। कोन ला चमकना पड़थे? अरे रोशनी चांद से होती है मगर चमकना तारों को पड़ता है। क्या तारों को? और ये जामसरार के टूरा मन ला देख के ना, हाँ। मेरे दिल को तड़पना पड़ता है। तभे तो कथों वो। आई का कथस? उंकरे मन के कहना ये। आई का कथे? अजी तोरे रेंगना ला देख के टूरी अउ इहाँ के मन हा विचार करथे ओ। आई का करथे? अरे तोरे रेंगना ला देख के टूरी। हाँ। अउ ये जामसरार के मन हा विचार करथे वो। अइसे का? अउ तोरे असन चकचकी मटमटी टूरी मन ला। आई का होगे मोर मयारू भाटो? डोकरा डोकरा मन हा प्यार करथे वो। अई सुनत हस भाटो? का होगे, सुना डर। अजी नजरे ना होती तो नजारा ना होता। का नहीं होता? अजी नजरे ना होती तो नजारा ना होता। नजारा नहीं होता। अरे हम जैसे खूबसूरत सोन परिया ना होती ना भाटो। ओहो। ते जाम शराब वाले कुंवारों का गुजारा ना होता। तभे तो कथों वो। अई का कथे? हाय रे सुघर तोर चेहरा, नजरे नजरे मोर झूलत रथे। अइसे का? हाय रे तोर सुघर चेहरा, हाँ। मोर नजरे नजर में झूलत रथे। अइसे ना? अउ आधा रात को आहूं कथों नहीं। हाँ। त दुआरी में कुकुर रोगहा भूंकत रथे। चल हट। पिरिया हे मोला, पिरिया हे तोरे बर। पिरिया हे तोरे बर। आ ना, आ ना राजा रे, बता ना, आ ना राजा रे। आ ना, आ ना राजा रे, बता ना, आ ना राजा रे। पिरिया हे मोला, पिरिया हे तोरे बर हो। पिरिया हे मोला, पिरिया हे तोरे बर हो। आ ना, आ ना राजा रे, बता ना, आ ना राजा रे। आ ना, आ ना रानी हो, बता ना, आ ना रानी हो। मोर मया ला झन भुलाबे, किरिया तोला खवावत हों। आ ना रानी, बइहाँ में आजा, कहिके तोला बलावत हों। मोर मया ला झन भुलाबे, किरिया तोला खवावत हों। आ ना रानी, बइहाँ में आजा, कहिके तोला बलावत हों। छोड़े बर छोड़ दे पिया के तैं जहर ओ, छोड़े बर छोड़ दे पिया के तैं जहर ओ। हाय मोर राजा, हाय हाय। अरे बोतल भरे गिलास अउ गिलास भरे पानी ओ। अइसे का? अरे बोतल भरे पानी अउ पानी भरे गिलास। अइसे ना? अरे तोर सुरता म रानी भूख लगे ना प्यास। अई सुनत हस? का होगे? आलू के सब्जी म नींबू ला निचोर देथंव। अइसे पिचकोल देथस। अरे आलू के सब्जी म नींबू ला निचोर देथंव। अरे दबा दे, पिचकोल दे। अई तोर असन टूरा मन ला ना, मैं पटा पटा के छोड़ देथंव। अरे जिंदगी में किसी से प्यार मत करना और प्यार हो जाए तो उसे इनकार मत करना। अरे चल हट ना। जिंदगी में किसी से प्यार मत करना। हाँ। और प्यार हो जाए तो उसे इनकार मत करना। ऐसे का? अरे निभा सको तो निभा लो, हाँ। वरना किसी का जिंदगी बर्बाद मत करना। अई सुनत हस? अरे गाड़ी दूंगी मगर गाड़ी की चाबी नहीं दूंगी। गाड़ी बस देबे, चाबी मोर करा हवे। अरे गाड़ी दूंगी मगर गाड़ी की चाबी नहीं दूंगी। अरे प्यार तो करूंगी राजा, पर शादी नहीं करूंगी। आ ना, आ ना रानी ओ, बता ना, आ ना रानी ओ, आ ना, आ ना रानी ओ, बता ना, आ ना रानी ओ। किरिया हे मोला, पिरिया हे तोरे बर ओ, किरिया हे मोला, पिरिया हे तोरे बर ओ। आ ना, आ ना राजा का मया तैं कर ले वो, अरे होगे हवसी मोर जहुरिया। चल हट। ए सुनत हस? आई बता ना। आना मया तैं कर ले वो, होगे हवस मोर जहुरिया। आना मया तैं कर ले वो, होगे हवस मोर जहुरिया। नखरा झन देखा ना मोला, नखरा झन देखा ना मोला, अचरा म धर ले वो। आई जा रे, जा रे टूरा ओती जा, बाली हावय मोर उमरिया। जा रे, जा रे टूरा ओती जा, बाली हावय मोर उमरिया। बांस के कलमी नवाई ले देवो, मोर जाते सगा होते। अइसे का? बांस के कलमी नवाई ले देवो, मोर जाते सगा होते। ए मोरे रानी बिहाई ले देवो, मोर जाते सगा होते। अइसे ना? आना मया तैं कर ले वो, होगे हवस मोर जहुरिया। आना मया तैं कर ले वो, होगे हवस मोर जहुरिया। चीला बनाए चलाए चरोता गा, तोर बोली अउ बचन के। का के? चीला बनाए चलाए चरोता गा, ओहो। तोर बोली अउ बचन के। का होगे? ए मोर मयारू नइ हे भरोसा गा। अरे भरोसा कर ले। तोर बोली अउ बचन के। आना मया तैं कर ले वो, होगे हवस मोर जहुरिया। आना मया तैं कर ले वो, होगे हवस मोर जहुरिया। नखरा झन देखा ना मोला, नखरा झन देखा ना मोला, अचरा म धर ले वो। जा रे, जा रे टूरा ओती जा, बाली हावय मोर उमरिया। जा रे, जा रे टूरा ओती जा, बाली हावय मोर उमरिया। हवस मोर जहुरिया, होगे हवस मोर जहुरिया, होगे हवस मोर जहुरिया, होगे हवस मोर जहुरिया। ए दई। अये भाटो, अई सुनत हस गा? अई बता दे, बता दे बहिनी, का कथस या? अई सुनत हस? अई बता ना। अई ओदे मन ओकर भाई लगथे का या? अई ओमन तो ओकर भाई हरे वो, हमर भाटो के भाई हरे। अई, त मोला का कथे जानथस? अई का कथे बहिनी? अई, मोला चाय पिलइस कहा या। अई तोला चाय पिए बोलइस बहिनी? हाँ या। त चल नी दे रते। अई त सुनत हस? अई बता ना बहिनी। मैं चाय नी पीते ल जानथस ना? अई त चाय नी पियस? त का कथों जानथस? अई का कथस? अजी चाय तो पीती नी पीती हँव कॉफी। अइसे ना? अजी चाय तो पीती नी पीती हँव कॉफी। अइसे का? अउ इहाँ जम्मो टुरा मन बर अकेले हँव काफी। त भैया टुरा मन का करथे बहिनी तोला बता। अई बता ना। अरे तीर क्यों चलाते हो, तलवार चला कर देखो। अइसे का? अरे तीर क्यों चलाते हो, तलवार चला कर देखो। हाँ, हाँ। हमसे प्यार करते हो ना जानेमन, तो एक बार आँख मार के तो देखो कहा। अइसे ना? अउ का कथे जानथस? अई का कथे? अजी कौन कहते कि बुड्ढे इश्क नहीं करते? अइसे ना? सुनत हस? अई बता दे बहिनी। अजी कौन कहते कि बुड्ढे इश्क नहीं मोरे मया ला। सुनत हस बहिनी? आई सुना ना। आई मोरे मया ला, हाँ, कहि दे मोरे संगवारी। अब का कहत बताओ? आई तोला देहूँ रे, देहूँ रे मुंदरी जगा के ना। तोला देहूँ रे, देहूँ रे मुंदरी जगा के ना। मोरे मया ला, मोरे मया ला, कहि दे मोरे सोनपरी। आई तोला देहूँ रे, देहूँ रे मुंदरी जगा के ना। तोला देहूँ रे, देहूँ रे मुंदरी जगा के नागमनी। माथे के बिंदिया बर चंदा मंगा दे, हाथे के कंगना बर तारा सजा दे। माथे के बिंदिया बर चंदा मंगा दे, हाथे के कंगना बर तारा सजा दे। अनमोल रतन मोरे देह मा लगा ले, होवय कभू जन सजा। तोला सजा देना रे जइसे सजे सोनपरी। तोला सजा देना रे जइसे सजे सोनपरी। अब का कथे बता बहिनी? आई तोला देहूँ रे, देहूँ रे मुंदरी जगा के नागमनी। तोला देहूँ रे, देहूँ रे मुंदरी जगा के नागमनी। मोरे मया ला कहि दे मोरे सोनपरी। मोरे मया ला कहि दे मोरे संगवारी। अउ तोला देहूँ रे, देहूँ रे मुंदरी जगा के नागमनी। काला खाय के हे, काला नहीं, एकर मुंह हर करहत बस्सात हे, भगवान कसम। का मुखारी करथे कि नहीं करे ते? ओहो, कहाँ कहाँ फंस गेंव कथंव भगवान मैं। बिहनिया बिहनिया ले सूत उठ के तरिया पार में चले जा, सांड चुपर के ते आ जा, वो सुहाथे, लेकिन एकर थोथना हा नहीं सुहाय। मोर थोथना हा नहीं सुहाय का? ए नकुल। हाँ भैया। कस रे? हाँ। तोला कहीं पता हे? मोला का पोता रही हे, कहीं पोता नहीं हे। अब पोता तो नहीं कहा तो भैया। ता? का धान भरे के तेमे पोता कथस? त ते ओसने कथस का रे? पता कहाथों। अइसे? हाँ। त ओसने नहीं बताते मोर बड़े दाई। ए! बड़े भाई हों मैं हा। हाँ, बड़े भाई। जबान संभाल के बात करे कर। हाँ, ओसने कहत रहे हो। ए नकुल। हाँ। हमन भाई आज गांव में, गांव का कथे? ग्राम जामसरार। हाँ। भुला जाथे यार। हाँ, त का होगे? उहाँ आय हन। त आय हस त का होगे रे? ए, होय। काबर आय हस? काबर आय हस ते काबर बलाय हस तेला मैं का जानहूँ? त ते उहाँ ले ते फोकटिया हस? आय? त ते हा का फोकट हस? मैं तो वह गाड़ी में हूँ। कौन सी गाड़ी में हस? आय? तूफान में आय हूँ रे। तूफान में आय हस, फेर कहीं कुछ निमंत्रण नहीं सुई तभे त आय होबे। मोला त निमंत्रण नहीं दे हे, गाड़ी में बइठ के आबे केहे हे। अइसे हे? हाँ। सहज बूता हे वो तोर। हाँ। अउ मोला बलाय हे बारसा। तोला बारसा में बलाय हे? हाँ, बारसा मतलब सट्ठी। अच्छा। अउ सट्ठी में आय हों, हाँ। सुहारी बरा खाय हों, हाँ। अउ सुघर अकन ले प्रेम से शीतला मैया की जय। जय। दुर्गा मैया की जय। प्रेम से बोलो शारदा मैया की जय। ये कइसन जय बोलात रे? ये नकुल, हाँ। अब मोर तरफ से जइसे भी बनिस भाई, हाँ। मैं हम बुला रहे हों, अब नंबर तोर हे। या, अभी कहीं चीनी के हे, नंबर मोर हे कथे। चल ले भैया, ठीक हे, नंबर मोर हे। नंबर तोर हे। पारी तोर चुक गे। चुका रहे हों मैं, हाँ, रबा रब। अइसे? हाँ। त इल मोला ते पहले नहीं बताते रे बेईमान। कइसे? नंबर मोर पारी चुक गे कहिके। हाँ। त बिल्कुल ठीक हे। एक काम कर, नंबर मोर हे ते। पारी तोर हे। ए, सुनील कुमार। हाँ। एक काम कर बाबू। कइसन? ते दोनों आँखी ल मूंद ले रे। दोनों आँखी ल मूंद रहे हों। दोनों आँखी ल मूंद रे। सहज बात हे। अच्छा, दोनों हाथ ला जोड़ ले। जोड़ रहे हों हाथ के। अइसे? हाँ। अब वहू गोड़ ला खड़ा कर दे। ये तो खड़ा होगे। अब वहू गोड़ ला खड़ा कर दे। मैं नहीं जानता। दोनों गोड़ ला मैं ऊपर उठाहूँ, त मैं कामे खड़ा होहूँ रे। अइसे? हाथ रे भकानंद, तोला दोनों गोड़ खड़ा करे नहीं आय? नहीं आय। अइसे? ये ना, ये मन कोई नहीं करे हे। कोई नहीं करे हे? हाँ। अउ हम कर डारथन दोनों गोड़ ला खड़ा। हाँ? हम कर डारथन रे। दोनों गोड़ खड़ा? हाँ। रामदेव आज तक से मैं हा बहुत से देखे हों, हाँ। लेकिन दोनों गोड़ ला खड़ा करके ऊपर टांगे वाला मैं देखे नहीं हों। नहीं देखे हस? देखते हों कथों। अइसे? हाँ। रामदेव बाबा तो मोर चेला रे। अरे बाप रे, लगथे एक शकल में तो। मैं तो ओकर गुरु रे। हाँ। बिल्कुल ते देखत रहे बाबू। मैं देखत हों। हाथ ऊपर। हाथ ऊपर। मुंडी भी ऊपर। मुंडी का ऊपर। हाँ। हाँ। अउ गोड़ भी ऊपर रे। अच्छा, ले भर, ले भर, ले भर। अइसे? हाँ। हाँ, सब कोई देखना हे, नहीं दिखत हे त उठ के देखो। हाँ, अउ पाछू वाले मन बइठ के देखो। अउ पाछू वाले मन बइठ के देखही त काला देखही त रे। अच्छा, खड़ा करबे तेला। हाँ, चल देखत रह। हाँ, चल, चल। देखो, देखो। हाँ, देखो, सब झन देखो। देखो, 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 अब देखो। देखना हे, थपटी पीटना हे। हाँ, ताली मारो, ताली मारो। दोनों गोड़ ऊपर, हाथ ऊपर, ये मुंडी ऊपर, अउ ये देखत हस भौजी? हाँ ना, यहाँ कहाँ हे वो? ये तिया रे, ये तिया, ये तिया, ये तिया। ते ठेंगा ल धर के कूदत हस। तोर बर ठेंगा नहीं, लाठी धर के मैं तो तोर कूदहूँ। हाँ। कस रे? हाँ। ते हा दुनिया ला मोला बेवकूफ बनात बनात का ये हूँ ते बेवकूफ बनात हस। कोन बेवकूफ बनात हे कथे? ते हा। बोल धर के ला तो। ए! आ भौजी, आओ। ए! मत भौजी, मत, चुप बैठा ना। मैं का फैसला अभी करत हूँ। हाँ। ये बता। हाँ। ये दोनों हाथ ऊपर। हाँ, ऊपर। ये मुंडी भी ऊपर। हाँ। दोनों पैर ऊपर। हाँ। अउ ये हा रे, ये हा। त एकर नाम ले रहे हों का जी? अरे नहीं ले रहे हैं यार। का जी? ये नकुल, ओए। ये बात ला छोड़। हाँ। मैं एक बात कहत हों। हाँ। मस्त भगवान के भजन हे, ते ध्यान लगा के ते सुन। हाँ, अच्छा, चल ले, ठीक हे भैया। तो धन हे हमर ये भाग ला रे संगी। संगी। तो धन हे हमर ये भाग ला रे संगी कि मानुष तन ला पाया। अइसे प्रभु के असीम कृपा कि मयारू भाई बहिनी के दर्शन पाए। जय गणेश मंगल करन की विघ्न विनाश हाय रजी। हाय रजी। जय गणेश मंगल करन की विघ्न विनाश हाय रजी। हाय रजी। दर्शन मोहे दीजे प्रभु, अउ इन भरे बीच दरे, तो भरे बीच दरबार शारदा, और पहले तुझे मैं मनाऊं, आके कंठ में विराजो माँ, अरे लागे छत्तीसे। ये नकुल, ये नकुल, सुनत हस भाई रे, ये धन हे हमर किस्मत अउ धन हे हमर ये तकदीर अउ भाग संगवारी। ये ग्राम जामसरार में आहन अउ ये जम्मो गंगा के दर्शन ला पाहन मोर भाई। अइसन गंगा, अइसन तीरथ धाम किस्मत वाले ला मिलथे कथे मोर भाई। ये नकुल, अरे जबरा कुकुर नींद के। मैं कहत हों कि मैं भगवान के भजन में लीन हवों, तो साथ में मोर छोटे भाई नकुल घलो मोर साथ में हवे, संग देथे अइसे कहत रहेंव। अब ये देखथा बेईमान ला तो फसर फसर नींद भांजत हे। वाह रे, के दिन के उसिंदा हवस रे। अरे ये नकुल, ये नकुल, वाह रे कुकुर नींद के। का बताओं, तइसे लगथे कोन रे? होगे, होगे, होगे। अरे बाप रे। तमाशा बना के रखे हस, चल रे, मोर दम सका गिस दादा। चल रे, चल। हो सकथे कि ये खिसियाए जीव कोई ला मार मत पीट दे कहिके। हाँ ना यार, का तमाशा बना के रखथस? अगर तोर गुस्सा यार। कइसे गुस्सा नहीं लगही? मैं ओतिक दिन के तोर साथ में रेंगत हों, मैं एको दिन तो तोर अइसन टाइम में गुस्सा देखे नहीं रहेंव। मैं नहीं जाऊँ यार। हाँ, जामसरार नहीं जाऊँ यार। नहीं यार, तो जाए चले लगही। अरे भाई, जामसरार वाले भाई हा निमंत्रण दे हे, नेवता दे हे, तो बोले तो करे हे रे, मैं का बिगाड़ करे हे मोर भाई? पर नेवता दे हे तो अइसना जी, रोटी बरा ल खवा ले हे, अब लात में मारत हे, त का पसंद आत हे? अरे? हाँ ना? त कोन तोला मारे हे यार? ये देखत हस, कोन मारिस, मैं बतात हों, ओला हम रहतंव नहीं, मैं दू चार गड़ा दे देतंव। रहन दे, रहन दे, ओ बात ला छोड़। हाँ, त का होगे रे? देख भाई रे, हाँ। जइसे टाइप के मैं बोलेंव ना, हाँ। अउ तहूँ बोले, वो कोन मारिस, कोन पीटिस, ते बात ला छोड़। हाँ। भाई रे, ये सुघर अकन ये घड़ी के मुहूर्त में हमन खड़े हन मोर भाई। खड़े हन। हाँ। ये जम्मो चार समाज गंगा के बीच में खड़े हवन, खड़े हन। अउ ये मन कहा दिया दाई दीदी, ये बाबा भैया मन हा। हाँ। भाई सुने ले झाड़ी खैरी वाले आ हे। आए हे। ये बार बार गला फाड़ फाड़ के चिल्लावत हवे। चिल्लात हे, हम अउ नकुल हा फुसुर फुसुर सुतत हे। हाँ। अइसे कहिके कहाथे, एक आध कनिस कुछ रामायण के बात बतातिस, हाँ। कहानी कंतली कहतिस, हाँ। तो ओकर मुंह से सुन लेतेन, ओकर मुखार से सुन लेतेन। अइसे कहिके ये मन सबो माय पिला बइठे बइठे तोर मुंह ला ताकत हे। ये मन ताकत हे। ताकत हे मोर भाई। अतिक जान ले ते नहीं कहते सुनील राम। हाँ। अतिक जान ले मैं शुरू करके चालू कर देथंव बाबू। वाह रे, चालू करइया, शुरू करइया, एक आय रे। एला ते नहीं जानस यार, हाँ। चालू करके शुरू कर देते हैं, वइसे कहिके। हाँ, हाँ। अइसे बिल्कुल। ले, ठीक हे। ए भौजी, ए भौजी, ते काबर मोरे डहर ला देखत हस वो? मुटुर मुटुर, ले, ताकत हों। ले, ताके वो। हैं? अरे, ए! काए? एहा का मुसवा के बिलइया, ले अइसे ताकत हस? त तिही ताकत हे के? अरे पगला, हाँ। तोर मुंह से, तोर मुखारविंद से, हाँ। कुछ दू शब्द बोलतिस, चार शब्द बोलतिस, अइसे कहिके इकर मन के कहना हे। कहना हे? हाँ। कहीं नहीं बताते सुनील राम, कुछ भगवान के भजन कहे ल कहात हे, अइसे कहिके मैं शुरू करके चालू कर दे रहते मोर भाई। चालू कर दे रहते हैं। हाँ, हाँ। चल बिल्कुल तैयार हो जा। अरे यार बड़ी पापी करे हस संगवारी। अरे, ये कैसे बात करथे यार? का होगे? मैं कहाँ तो पाप करे हों ना, तो कोई ला मारे नहीं हों ना, ना तो पिटे नहीं हों। अरे, ये तोर बात नो हे भैया। हाँ। अरे यार, बड़ी पाप करे हस संगवारी। देख, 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 देख। अउ पर के नारी ला लाके। दिमाग खराब हे। ओकरो से ते हाथ जोड़ ले भैया, अउ उहू ला ते माफी मांग ले। मैं जात हँव रे वहाँ डहन। वहाँ डहन नहीं, ते हा सीधा सीधा छुरिया डोंगरी, कुही कला, कुही खुर्द, गायंदा टोला रेंग रे। अइसे? ए तोर बात नो हे सुनील। काकर बात हे? ए तो वहाँ डहन के बात यार। का तो ऊपर डहन के? ऊपर डहन के। ए काकर बात हे? ए तो रावण करके बात हे यार, लंका कांड के बात हे संगवारी। लंका कांड के बात हे? हाँ। अरे रामायण के बात? रामायण के बात हे भैया। वाह संगवारी, हाँ। ते रामायण के बात बोलत हस। हाँ। अउ मैं अभी तक से मैं समझ नहीं पाया मोर भाई। एकरे सेती कहत हँव समझ ले रे बाबू कहिके। अरे यार बड़ी पाप करे हस संगवारी। अच्छा। आय, सुनत हस? कतिक पाप करे हस? अरे आय, विभीषण कतिक समझा हे? कतिक समझाइस हे? अच्छा, रावण ला। रावण ला। रावण ला। रावण ला बार बार समझाइस मोर भाई। कोन हा समझाइस? महाराज विभीषण। उही हा विभीषण ला त कहत हँव रे खरधूषण। अच्छा। रावण ला कतिक समझाइस, ए रावण भैया, ते पर के नारी ला लाहस, ते एला वापस कर ले भाई। मतलब माता सीता जानकी ला बोलिस। बोलिस भैया। वापस कर दे अइसे करके। वापस कर दे। आज सबकी इज्जत बाँच जाही अइसे कहिके भाई। रावण कथे मैं नहीं, मैं नहीं। कौन होता है रे? अइसे कहे मोर भैया। मैं कौन हूँ यार? मैं नाजू राउत रहता हूँ। हाँ, ओकरे सेती उही करके बात हे मोर भाई। अच्छा, ये वो करके बात हे। वो करके बात हे। नकुल, हाँ। ते बहुत जोरदार बात बताए संगवारी। हाँ। लेकिन वो बात ला मैं अभी तक से मैं समझ नहीं पाया हूँ। जब बताए ना तब मैं समझे हूँ। हाँ। वास्तव में संगवारी, ये शरीर के गर्व गुमान करना बहुत बेकार हे मोर भाई। बेकार हे भैया। ये शरीर ये 2 दिन के हरे मोर भाई। 2 दिन के भैया। एकरे सेती कथों मोर भाई। काय कथस भैया? अरे माटी हे रे। ये नकुल। हाँ भाई, ये चोला माटी हे भैया। ये तन ह एक दिन जल के राख हो जाही मोर भाई। माटी म आना हे अउ माटी में जाना हे भैया। अउ इही माटी में समाना हे मोर भाई। समाना हे भैया। ये काया के गुमान मत कर भैया। एक दिन ले धोखा खा जाबे मोर भाई। खा जाए भैया। अरे माटी हे ना, अरे माटी हे ना। वाह भैया। अरे माटी हे ना। नकुल, हाँ भैया। ये ला कहिथे कलचन काया। काया, काया। अउ ये ला कहिथे निर्मल छाया, अउ ये चोला माटी हे ना, ये ला कहिथे कलचन काया, ला कहिथे निर्मल छाया, चोला माटी हे ना। ये ला कहिथे कलचन काया, ये ला कहिथे निर्मल छाया, चोला माटी हे ना। पापे पुन के, कोन जानी कब रतिया पहाही, कोन जानी। हाँ भाई। रावण के कतिक पुत्र रहिस भाई, अउ गंधारी के कतिक पुत्र रहिस? गंधारी के 100 पुत्र, 1.25 लाख नाती। आज घर में जाके देखबे, त दिया नहीं हे बाती भैया। ये जग घमंड रूपी काम आने वाला नहीं हे भैया। वास्तव में संगवारी। कोई ताकत के घमंड करत हे, कोई दारू पी के घमंड करत हे, कोई धन के घमंड करत हे मोर भाई। ये घमंड ज्यादा दिन काम आने वाला नहीं हे मोर भाई। भैया नकुल। हाँ। द्रोणा जैसे गुरु हर मर गए और कर्ण जैसे दानी, बाली जैसे महावीर हर मर गए और रावण कस अभिमानी। अभिमानी भैया। संगवारी, हाँ। अतिक योद्धा मन का तो कुछ नहीं बचिस। नहीं बचिस भाई। सरहा शरीर और काया के का ठिकाना हे? का ठिकाना हे भैया, आज हवन काली नहीं हन मोर भाई। एला कहिथे कंचन काया, एला कहिथे निर्मल छाया। चोला माटी हे ना, एला कहिथे कंचन काया, एला कहिथे निर्मल छाया, चोला माटी हे ना। एला कहिथे कंचन काया। ए भैया, ए भैया। ओए। अरे बला ना रे। काय जी? अरे बला ना ओ दीदी ला रे। कोन ला? अरे वो पानी के हे तेला। अच्छा, वो कहत रहा कि वो बोलती हो दीदी ला। हाँ। अच्छा, एक काम कर ना नकुल। हाँ। मोला बहुत जोर से थकासी लगत हे यार, तिही जा ना चिल्ला के देखबे। अरे मैं ही जाहूँ यार। आओ। अरे, अरे आबे वो दीदी। आवत हे, आवत हे भैया। आ जाही धनी। मोरे आही परदेस ले। आवत हे का रे? हाँ। अगर हम पता चला। करके देखती रहिहा। राजा ला निहार के। आ जाही धनी मोरे आही परदेस ले। आ जाही धनी मोरे आही परदेस ले। जी भर के देखती रहिबे राजा ला निहार के। जी भर के देखती रहिबे राजा ला निहार के। आ जाही धनी। ए, भर के देखती रहिबे राजा ला निहार। ए, भागो रे, भागो रे। काकर गरवा आगे रे, इहाँ रे। ओए। के लोग लइका दाई, ओए। काकर आदमी कान्हा नहीं दिखत होई, सइघो मनसे जमात हे। आई, आई, आई। तोर आँखी ह नहीं दिखे का गा? मोर आँखी नहीं दिखे ते का मैं दोनों ठन नाक वाले देखथों का वो? अरे गाँव ते बाते बात लेथे बहिनी, तोर आँखी नहीं दिखे का गा तो? दोनों ठन नाक वाला देखथों का? त मैं हा जानथों का गा? बाई तोर का खंगे हे गा? हमर बाई खंगे हे वो। का नास ला करो ते रंग रंग के गोठे के खटिया रेंगे ते गौकिन बहिनी। मैं हा का दुख में मरत हों, मैं हा कहाँ जात हों, कहाँ आत हों, ते हा मोर बाई खंगे हे कथे, त मोर नहीं हे का गा? त का मैं जानत हों का वो? अउ जानत हों का वो? करथे। एक ठा तो लाज शरम नहीं लगे गौकिन गा। मैं कहाँ जात हों, कहाँ आत हों, ओला पूछे ला छोड़ दे हस, अउ रंग रंग के गोठियाथस, तोला एक ठा लाज शरम नहीं आय गौकिन, तोर से नहीं गोठियाओं, जात हों भैया खड़े हे, तेला पूछ लेथों यार। हाँ, ओकरे रहन जा, हवा झोंका ओकरे रहन आय। आइए भैया। काय नोनी, काय वो? आई सुनत हस भैया। का बात हे? तोर सन आहे ते संगवारी लगत हों भैया। हाँ। ओला गोठियाए बतराए ला आथे ते नहीं आय भैया? नहीं आय, एक कंजा कहाँ हो गए हो तो? नोनी, हाँ? ते वो मोर संगवारी नकुल के बात करथस ना? हाँ भैया। देख नोनी, हाँ? वो ह ना, कभू कभू ओकर मन मति ह का हो जाथे, का नहीं, तेकर कोई ठिकाना नहीं रहा ना, महूँ ह जानबे नहीं करों। हाँ, ओकर मति बेकार हो जाथे। ये काम कर नोनी, हाँ? ओकर बात ला छोड़, अउ का बात हे तेला तेहा बोल। आई सुनत हस भैया? का बात हे नोनी? मैं बड़ दिन होगे भैया। हाँ। तोर भांटो ह गे हे परदेस, तेकर रास्ता ला जोहत हावों। अउ वही ला ओकरे आरो लेके, ओकरे अगोरा म रद्दा म हावों। ए रे, आ तो, आ तो। कहाँ गे हे कथे रे? ये बहुत दुख के बात हे नकुल। अरे कहाँ गे हे कथे? न जाने वो ओकर पति, ओकर आदमी, ओकर घर वाले हे। हाँ। का 2 साल होगे कि 4 साल होगे कि 5 साल होगे? हाँ। घर ला छोड़ के, वो अपन बाई ला छोड़ के वो खाए कमाए बर परदेस गे हे। त ओकर आत ले ते रख ले नहीं का? ए! बिचारे दुख के मारे वो मरत हे। त ते का ते जरे में नून डारथस रे? नहीं, मैं बने गोठिया। ते हाँ सोझ में रेंग। ते बीच में आ मत, तोला कूटी कूटी कौन ना फेंक दूं साले की। ऐसे? चल। जा ना तुमन गोठियाहू दोनों कोई। अरे हम गोठियाबो बहिनी हे। त हम कैसे तोर घर वाले? ए! जब आ समाज में बात करे कर। मैं जात हों ना। मैं सर्रा बम का देखबे त मोर ले बड़े अकल में ठिकाना नहीं हे। हाँ, ले ना ते देखत तो रह, अभी चुपचाप रह के हो ना। आई सुनत हस भैया? हाँ, हाँ, तोर भांटो के पता लगाए बर चल, दूनों भाई बहिनी चल देबो भैया। ले, ये में कोई बात नहीं नोनी, ले चल, आगू आगू ते चल, पाछू पाछू मैं हो जात हों। ए गली में जावत हों भैया। हाँ। सुनत हस भैया? आ जाही धनी। मोरे आही परदेस ले। भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। आ जाही धनी तोरे आही परदेस ले। आ जाही धनी तोरे आही परदेस ले। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। आज बिहनिया ले मोरो डेरिया की फरकत हे। आज के बिहनिया ले मोरो डेरिया की फरकत हे। आज के बिहनिया ले मोरो डेरिया की फरकत हे। आज के बिहनिया ले मोरे डेरिया की फरकत हे। सर्वसन बैठे कौआ कावे कावे करत हे। सर्वसन बैठे कौआ कावे कावे करत हे। सुरता के दिया ला मैं राखे रहिहौं बार के। सुरता के दिया ला मैं राखे हवं बार के। ऐ सुनत हस भैया, सुनी। हाँ, का बात हे नोनी? ऐ जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। भर के आ जाही धनी तोरे आही परदेस ले। आ जाही धनी तोरे आही परदेस ले। भर के देखत रहिहौं राजा ला निहार। रोगही रोगहा, गरू गाय छेरी पठरू मन, हमरेच घर में आके कचरा ल बिगड़ाय हे। आई, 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 बने हे, बने हे, बने हे। तोला देखत होही ते मन हा, बने कहत होही वो। कहीं बात ला समझथे त नहीं समझे रे। का बात ला नहीं समझो, हम सब बात ला समझो। आज मोला बलाय हे जाम सरार में। आई तोला जाम सरार में बलाय हे? बलाइस हे। मैं कहेंव मोला बलाय हस ते हा आज। हाँ? कम से कम कोकड़ी ले कट पुआ ला, तनी ला। हाँ, हाँ, ऐसे कहेंव मैं। हाँ? हाँ, कोकड़ी ला हे या का पौआ। हाँ? हर तरीका से जमा रहे यार। आई, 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 आई। हाँ? ए जहुरिया। आई, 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 आई। ए? मोला शरम नहीं लगे बहिनी, अतिक उमर में ये जहुरिया बनाय हे गौकिनिया। ए जहुरिया। आई, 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 आई। चल मोला दारू पिला दे। तोला लाज नहीं लगे हो। तोला शरम नहीं लगे, जहुरिया बनाय हे, आहा उमर में जहुरिया बनाय हे, गजब तोला पिये ल भाव होही, दुनिया ले बैठी होबे मनसे, अउ दुनिया जाम सरार में अउ नहीं होही आदमी। नारी जात हीच होही का रे? हाँ, हम अउ कोई नहीं होही। मोर सौघे निशा उतर गे, मोर पौआ फेंका गे। तुमन ला कहीं लगथे त नहीं लगे रे, बता नहीं सको। ते हा, यहाँ का तोरे चर्रा कुर्रू? आई तोर का हरे तेला पहिली ते बता, मोला तर्रा कुर्रू कहाथा, तोर का ढमढेरवा? काकर हरे ढमढेरवी? ते ढमढेरवा। तोर चाल ला नहीं जानही। मोर का चाल ला जानथा ते? हाँ, नहीं जानत हे तैसे करत हे मैं। काला जानत हे? मैं कभू नहीं पिए रहेंव यार। आज लिटी कन मार डरे हो। ऐसा हो गए, वैसा हो गए, ऐसा करत हे। आई, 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 तुमन ला पूछथों बहिनी, तुंहर घर के आदमी मन हा अइसे झुलत आत होही त तुमन ला बने लगत होही या? तुंहरो दिमाग हा खराब होत होही। ए, हमरो दिमाग हा खराब होत होही। भगवान कसम, तुमन हाथ थो वो, मोर जीव एकदम पोतकी म आ जाथे। अइसन अइसन पाई बाई रखे नहीं, 3 दिन ले तीजरा हो जाही तइसे लग। तोला लाज नहीं लगे? नहीं रखो का? हाँ? तोर हा काय वो? तोर हा काय वो? हाँ? मैं तोर चाल ला नहीं जानत हों, तइसे करत रहत हस। का मोर चाल ला जानत हस, तेला बता दे। का नहीं जानत हे? कोई डहन जाथों नहीं, तहन बस भड़भीड़, भड़भीड़ करत रहत। मैं पी पा का हों? हाँ? आय, ओला गारी देथस, ओला गल्ला देथस, ओला रोगहा, ओला गिरहा, ओला भड़वा कहथस, तब बने लगत हे तोला। आई, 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 आई। अभीच बाहर बटोर के तरिया नहाय ला गे रहेंव। आत ले जइसने कचरा रहिस तइसने हो गे हे, त किसियाहूँ नहीं त का करूँ मैं? त तोला ये पूछथों झकझालन। वाह रे, आय, झकझालन करत हस। कोई आथे तहन फटाका सन भड़भड़, भड़भड़ फूटत हस, तोला ये पूछथों, हमर घर बीच गली में हावे त नहीं हे? आई, हमर घर तो बीच गली में हावे। त इहाँ लोग लइका नहीं आही, इहाँ गरू गाय नहीं आही, आय, इहाँ छेरी पठरू नहीं आही, त का इहाँ बेंदरा भालू आही? आई, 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 ले देख के बहिनी, हमर गली ह बीच गली में हावे हे, छेरी पठरू ह नहीं आही, बेंदरा भालू ह नहीं आही, लोग लइका नहीं आही कथे, त एक काम कर ना, हाँ। हमर घर ह बीच गली में हेबे हे, त कोतवाल घर जा, अउ हांका परवा गांव भर में हमर घर सबो कचरा ला के पटक दे। वो कोतवाल घर जाए नहीं लगे, हाँ? कोतवालिन तो ते बन गे। तोला लाज नहीं लगे हो, रंग रंग के गोठियाथे। हाँ, का लाज नहीं लगही हो? काय तेला बता दे दई? हाँ, काय तेला बता दई, तेला बता दई कथा। तोला ये घर में आए के साल हो गे? आई मोला कथस या? हाँ? मोला ये घर में आए 15 साल हो गे वो। तोला ये घर में आए 15 साल हो गे। हाँ या? अउ तोले देखत हस पासू पासू शादी होइसे। हाँ? ए दे पर साल शादी होइसे, परिहार साल शादी होइसे। आज भी पर शादी होइसे तेकर छट्ठी के निमंत्रण में आहन। हाँ? अउ तोर 15 साल हो गे, ओ देखत हस नान नान लोग लइका ल धर के बइठे हे त। हाँ? ओई लोग लइका मन ला देखथों पार्वती, ओतकी जान मोर आत्मा कलप जथे वो। आई सुनत हस राजा। हाँ। तोर ले पाछू पाछू आए तेकर मन के लोग लइका हो गे कथस या। हम तो का किस्मत में गवा हन, काकर हम का बिगाड़ करे हन, ते आज हमर कोख में एक झन बाल बच्चा नहीं हे। हाँ। आई सुनत हस राजा। हाँ। तुमन चार जगह के उठइया बठइया हो। हाँ। तुहर संगी संगवारी मन पूछत होही, कस रे फलाना तोर के झन लोग लइका हे कहत होही। ओतरी जा तोर आत्मा कलप जात होही या। हाँ। दुनिया में कतरो चीज बस ला नहीं पूछे राजा। नहीं पूछे पार्वती। तोर के झन लोग लइका हे, के झन बाल बच्चा हे कहिके पूछथे या। हाँ। तोर घर कतरो धन दौलत रहय, धन दौलत ह कोई काम के नोहे राजा। नोहे। अउ मोर बर बहिनी खोज के ले आबे कथों यार। ते कइसे बात करथस पार्वती? आज मैं जे बात ला नइ सोचे हंव, ओ बात ला ते सोच डरे पार्वती। अई सुनत हस राजा? हाँ। ओ बहिनी खोज के लाबे, ओकर कोख में बाल बच्चा आ जाही राजा। मैं ओला अपन लइका समझ के अपन कोरा म खेला लूहूं यार। ठीक हे पार्वती, ते कहत हस ते। सुनत हस स्वामी? हाँ। लकड़ी के घुना ला सब देखथे राजा, ये आदमी के घुना ला कोई नइ देखे यार। नइ देखे पार्वती। तुमन मोर बात ला मान जाव राजा। ठीक हे पार्वती, मैं तोर बात ला मान जात हूँ। मैं कोई डहन ले खोज के ला डरत हूँ, त ते घर में तो झगरा नइ करस ना? ए झगरा लड़ाई के बात ला करथस राजा, ते कोई डहन ले खोज के लाबे, मैं अपन बहिनी समझ के ओला अपन संग में रेंगा लूहूं यार। अइसे? ठीक हे, मैं भैया ले एक भाखा पूछ लेथों, ओकर बाद में चल देथों पार्वती। अई सुनत हस? हाँ। सही बात हे यार, अपन ले घर में बड़े सियान हाबे या अपन ले बड़े कोई हाबे, तेला एक भाखा पूछ लिस अउ कोई डहन आइस अउ कोई डहन गिस कथे यार, जा तो भैया ला जल्दी पूछ के आ जाव। हाँ, मैं भैया ला पूछ के आथों। हाँ। चल गा, भैया घर डहा जाना चाहिए। काबर भैया का बुता करत हे, का बुता नहीं, जाके देखना चाहिए। ए दे जिंदगी के नइ हे ठिकाना, लहर गंगा, लहर गंगा। ए भैया हवस गा? ए भैया! अरे! आहा, एकरो आवाज अलकरहत से का रे? ए भैया! भैया, अरे, भैया देखे जी, मैं हा कहे रहेंव नऊ ला, मोला काली जामसरार जाए के हावे जी, ते हा एक जल्दी से ले आबे, अइसे कहिके कहे, त ये नऊ हा का कर दिस का नहीं, त एला अभी उसरिस होही। हाँ, मोर त जेवर बाँचे हे, धान पान ला मींज डरे हों, कब दुहूँ? ओकरे बात हूँ मैं। अरे नऊ वाले, कम से कम दरवाजा उरवाजा ला खोल के देखतिस गा, कोन आथे, कोन जाथे तेला। ले खैर कोई बात नहीं हे, एक हो गिस होही गलती, थोड़ा दरवाजा खोल के देखथों। हाँ। अरे। हाँ, मैं नऊ हों गा, बइठ, दाढ़ी बनाहूँ। कइसे गोठियाथस यार, मैं तोला कहीं आज नऊ कहि दूँ यार। ए तो इसने घर डहर ले कहत हस रे भाई। नहीं, आरो हा लगिस आवाज हो। अच्छा। तब मैं कहि पारेंव। सुनत हस भैया? हाँ। मैं तोर कर एक ठन बात लेके आय रहेंव गा। का बात हे जी? सब बने बने तुँहर घर? सब बढ़िया बढ़िया हे नकुल। अउ तुँहर घर भौजी बने हे नहीं? सब बने बने हे, लोग लइका मन ठीक हावे हे। अच्छा, त मैं हा एक ठन बात लेके आय हों भैया। का बात हे? तोर बहू ल के साल होगे हमर घर आय? अच्छा, तुँहर घर बहू ला? हाँ। कम से कम 15 साल से कम नहीं होत हे, जादा होत हे बाप। 15 साल होगे भैया। हाँ। त ओ कहत रहिस हे, का कहत रहिस हे? कोई डहर ले अउ जा खोज के ला लेते, अइसे कहिके मोला कहत रहिस भैया। कोई डहर खोज के जा ला ले कहिके? हाँ। ये बात मोला पटिस नहीं। कइसे जी? मोर समझ में नहीं आत यार। अरे लोग लइका नहीं हे नहीं। हाँ। तब ओ कहत रहिस हे, कोई डहर ले अउ खोज के ला लेते, ओकर लोग लइका आतिस ते मोरेच हो जातिस, अइसे कहिके कहत रहिस हे गा। याने कि सउत। हाँ। वाह नकुल, ते अइसन अइसन बात ला लेके मोर पास आथस जी। मोला ते जो लाबे ते लाबे, भैंसा के सींग हा भैंसा से भारी होथे कथे। हाँ। तोला भारी होही, लेकिन मोला भारी नहीं होय, लेकिन मोला चिंता करे लगथे। काबर मोला विचार भैया? करे लगथे। हाँ। नकुल। हाँ। देख भाई, इही ल कहे सियान मन हा। का कहे? जे घर में कचरा नहीं हे, त मुर्गी पालो, अउ जे घर में झगरा नहीं हे, त दो झन बाई रखो, अइसे बोले हे। अच्छा। अउ तोर पास दम हे, हिम्मत हे, तोर मन के विचार हे, हाँ। सुर हे, चला सकत हो, रेंगा सकत हो, ये त एमे मोला कोई इतराज नहीं भाई। तब उही सलाह ले भाई। तेहा ला सकथस। ले ठीक हे भैया, मैं जात हूँ मोर भाई। ले जा भाई। हव ना। पुन्नी के मेला म जातेंव अकेला अउ करियातेंव। पुन्नी के मेला म जातेंव अकेला अउ करियातेंव। काया माया के नहीं हे ठिकाना, काया कोयला हर गंगा ले, ले दे भैया। के नइ हे ठिकाना लहर गंगा ले, ले दे, कोयला हर गंगा ले, ले दे। ए, कहाँ हो पार्वती? ऐ, का होगे, आगे हो या तुमन पूछ के? हव। का किहिस तोर भैया मन हा? ले भैया कहत रहिसे। हाँ? ले रे बहू कहत हे। हाँ? त ला ले अइसे कहि कहत रहिसे। ऐ बहू कहत हे ते ला ले कहत रहिसे? हाँ। ले जाव जल्दी तुमन हा, खोज के आ जाहू या। अच्छा ले ठीक हे पार्वती। हाँ। ऐ मोला कोने बताही रस्ता, ऐ मोला कोने बताही रस्ता, जोड़ी मोला कोने बताही, मोला कोने बताही रस्ता, मोला कोने बताही रस्ता, जोड़ी मोला कोने बताही। ले देखे बहिनी हो, हमार गांव में छट्ठी होवत हे कहिके, अउ छट्ठी के उपलक्ष्य में नाचा करवात हे कहिके, हमार घर काका, काकी, भैया, भौजी मन ला बला रहे हंव, संघरा बइठ के देखबो कहिके। अब ओमन ला आत हे कहिके 5 किलो के उरिद दाल ला बोरा रहे हंव, बरा बना के खाबो कहिके। एको झन नइ आइस रोगही रोगहा मन। त 5-5 किलो उरिद दाल ला कइसे करतेंव? सफल बरा बना के खातेंव, त निपोरतेंव। तेकर ले आधा ल बरा बनाएंव, अउ आधा ल बरी। जइसने बरी ल बना के सुखोएंव, रोगहा पानी ह गिर दिस। पानी ह गिर दिस त सफो बरी फदक गे। त फदक गे त ओला का करतेंव? सफो ल लेग के घुरवा म फेंक देंव। त घुरवा म लेग के फेंकेंव, त बने सरतिस नहीं। सफो जरई आके पिकिया गे। काला बताबे? तेकर ले दई, एक गुंजी पानी ला लेथंव अउ घर के बुता ला कर लेथंव। मुड़ी लचक के दारे कनिहा, मैं जांव कइसे पनिया ओ लचक के दारे। रस्ता हे बिच्छल अउ खार हे मंझनिया। रस्ता हे बिच्छल अउ खार हे मंझनिया, जांव कइसे पनिया ओ। ए! लचक दारे कनिहा मैं जांव। लचक दारे कनिहा मैं जांव कइसे पनिया ओ लचक दारे। ए दे दई, पानी ला हंव, अब आराम से बुता ल करहूं। चल गा, इहीच घर ला बताए हे, महूं ल पता लगाना चाहिए, का हवे के नइ हे, का बखरी डहन हे, का भीतरी खोली म हे, का बहरी डहन हे, पता लगाना। ए, कोनो हवव का? अई, कोन ओ? मेहमान ओ, मेहमान। त तुमन काबर आहो रे बेईमान? काबर आहो रे बेईमान कथे? अरे मैं सगा ओं, सगा। अई, सगा ओ सगा? हव। हमार घर कोई नइ हे सगा। हाँ। नारी परानी एके झन हवन। अच्छा, त का होगे? इहां ले भगा। अब भगा कथे सगा त कम से कम तुंहर दरवाजा ला त खोल के देखो, कोन सगा आत हे, कोन जात हे, हैं? अई, सगा हूं कथे दई, सगा मन ला पानी देथे कथे। त देव, देव भाई, तभे बनही। ए दे सगा पानी। हाँ? कते डहन ले पानी देथे रे? हाँ, सब तो आघू डहन ले देथे, अउ तुमन पाछू डहन ले देथो सगा। नहीं, हमर जात में देथन। त तुमन कोन से जात के हो? टूरी जात के। नहीं रे, टूरी जात के वाले। ए सगा। हाँ सगा। ए रखो, हमू मन गोड़ हाथ ला नी धोन भाई। त नहीं धो? नी धोन हमन ह। ले दई, हमर एक लोटा पानी बाँची। हव, हव। त मैं एक ठन काम लेके आए रहेंव सगा। त मोला समझ नहीं आते सगा। हाँ। तुमन नवा नवा दिखथो, कोन गांव रथो, कोन गांव नहीं रहव, मैं चिन्हत नहीं हंव तुमला। हमला नहीं चिन्हत हस? हव। हाँ, ते कइसे नहीं चिन्हों कथे? हमन तो कुही खुर्द रथन वो। अई, तुमन कुही खोदरा रथो? खोदरा म रथो कथे। अरे कुही खुर्दा, कुही खुर्दा। अई, कुही खुर्दा? कइसे आ हो? हाँ? कइसे आ हो कथों? रेंगत कथों। त उही ला उंडत नइ आते हो? त उही नइ बता रहे हो। त मैं जानत हों। त ओइसने गोठियात हो। ओइसन बात नो हे सगा, मैं तोला पूछथों, तुंहर गांव टूरी बइठे हे का, अइसे कहिके। अई, टूरी बइठे तइसन वाला सगा? त? हमर गांव में अब्बड़ बइठे हे सगा, अब्बड़ बइठे हे। गऊ। त देखबे? त भाई ओकरे बात काबर नइ देखहूं भाई। ए दे करा आओ। ले, बताओ। ए देखो दे, जतिक बइठे हे, ते मन बइठे हे। बइठे हे। हाव। हाव, अहू डहा बइठे हे। बइठे हे। अरे वो मन ल नी कहंव सगा, मैं तोला बइठे सुने हों तब आ हों। कहिथे हम मोला बइठे हे किहिस। हाँ। त तोरो आँखी नइ दिखे, खड़े हों ते ह। सही बात हे। ए खड़े हे भाई, हव, खड़े हस, खड़े हस, महूं नी कहत हों। अरे वइसन बात नो हे सगा, कोई डहन ले सगा सोदर रही ते बनाबे का कथों। अई, तुमन बनवइया हो सगा? हव। काला बताबे सगा? हाँ। एक महीना होगे बनात बनात आत हों ते ह। बाप रे। रोगहा पानी आथे तहन घुर जाथे। त ए काय सगा? ईटा। ओ तोर ईटा वाले, मैं काला कथों तब ए ईटा कथे। मैं लस खा जाहूं तइसे लगत हे। अरे वइसन नी कहत हों वो, कोई डहन ले सगा सोदर रही ते हाथ लमाबे का कथों। अई, हाथ लमाय ल कथो सगा? हव। नाही, मैं लमा डारहूं। अच्छा। ये दे, ये दे। यहाँ का हाथ लमाय हे रे? ये दे, तहन वो दे। अरे वइसन बात नो हे वो, मैं तो चूरी पहिनाय ला हों, चूरी पहिनाय ला। अई, त तुमन तुरका हो सगा? हाँ, मैं तुरका हों। त तुंहर ठेला मन कहाँ हे? हमर ठेला ल वहाँ डहर रख दे हों। अरे, वइसकर हद गोठियाथस, वइसन बात नो हे सगा। तोर चूरी पहिना के मोर बाई बना के लेगहूं। बाई बना के लेगहूं? त? त ओला सीधा सीधा नइ कहते? त मैं बने गोठियात, तुही मन घुमात। हाथ लमाई, त बनाई, त अमका, त ढमका। ओला तुहीच मन कहत हो, मैं कहत हों। त मोला बाई बना के लेगहू? हव। त यह काकर बाई? मोर बरे। तोर बाई? हव। नहीं, बने दिखत हो। त हम तो बने छन कहत हन रे भाई। त बाई वाई? बाई हवे। त मोला लेके दौड़ी फांदबे? अरे बाई हवे वो, ओला आय 15 साल हो गए, 15 साल। आय, लोग लइका नहीं हे कहिके मैं ह तोर करा हों। अई, लोग लइका नहीं हे कि मोला बनाय बर हस? हव। मोला लइका दिही कहिके? हव। नहीं, हम दे डारबो। ये दे, उहीच बात हे रे भाई, ये बात बने हे। हम तो कई झन ला दे डारे हन सगा, कई झन ला। अरे दादा रे, कई झन ला कथे यार, तुमन हांसथो यार। अरे हमला कई झन से का मतलब हे रे भैया, अपन से मतलब हे। कइसे जी? नहीं, हमला दूसरा से कोई मतलब नहीं हे, अपन से मतलब हे ना। अपन से मतलब हे का? हव, त ठीक हे, त तोर का नाम हे? मोर नाम ला पूछे? हाँ। चुचरी। चुचरी। का पढ़े? तीसरी। का खाथस? उरिद दार के खिचरी। कहाँ रथस? घर भीतरी। वाह, नाम तो एक नंबर हे, चुचरी। का दू नंबर रही? अरे वाह, कोई बात नहीं। त ले जाबो। उही डहर रखे रहन पानी ला। त चल ले जाबो। जाबो, जाबो कथस? हाँ। अरे, मैं सउत ऊपर जात हों। हाँ। मउत भले, हाँ। मैं सउत भले नहीं कथे। अच्छा। मैं सउत ऊपर जात हों। कभू के दिन में ओला लोग लइका दे दिस। हाँ। कभू के दिन में मोला लोग लइका दे दिस। दे दिस। मोर लइका ल ओह मार दिस एक चटकन। हाँ। ओकर लइका ल मैं मार देंव एक चटकन। हाँ। त होगे नहीं दोनों सउत के झगरा। झगरा, हाँ। तहन मोला का कबे? हाँ। चल रे डौकी भाग कबे। नी कहंव ओइसन, कइसे कहि दूँ? त मोला कुछ आधार घलोक चाहिए। त का आधार चाहिए? का आधार चाहिए? अब बड़ा कन तो खेत खार हे कहत हस। हाँ। त कहीं आधार करबे तभी तो। त बोल ना भाई, का आधार चाहिए? तोर हिसाब से हम आधार बना देबो। कइसे जी? त बताओ। हाँ। पांच जोड़ी खेत। हाँ। आय बाय गोठियाथस, कते पांच जोड़ी खेत देथे? अरे 5 एकड़ खेत। हाँ, 5 एकड़ खेत। हाँ। डेढ़ जोड़ी बइला। हाँ। डेढ़ जोड़ी बइला कोन ह दिही जी? एक जोड़ी बइला। हाँ, एक जोड़ी बइला। हाँ। अउ एक ठन कुरिया। अच्छा, चल ठीक हे। अउ तेंहा रबे मोर ले धुरिया। मोला इही बात ह समझ नहीं आथे यार। अउ ओला मैं बना के लेगत हूँ, त मैं कैसे दुरिहा रहूँ, ये बता भला। आई, कहाँ बनही या? हाँ। लइका ल लेगत हस। त दुरिहा रबो त कहाँ बनही? हाँ। एके म रबो, एके म रबो। एके जगह रबो, है नी? हाँ। त ये मन का कथे? का कथे? सरी बात ला पूछ डरे गा। कम से कम ओकर सकल ला तहू देख लेबो, अइसे कथे वो। आहा, मोर सकल ला नहीं देखाव। काबर? मोर सकल ला देख के इहाँ के माई लोगन मन जलथे। काबर जलत होही ना? काबर तोर सकल घलो होही ओइसने। इहाँ के छोकरा मन ला का कबे सगा? हाँ। डोकरा मन पाछू पड़ जाथे। अइसे? हाँ। तभी त मैं हवों। अभी ते हवस त नहीं पड़ही, त नहीं पड़ही। हाँ, तब देखा रे भाई, तभे बनत हे, तब लेगबो। त देखबे। त वही तो बात हे। अरे दुनिया ह तो सकल देख के मोहा हे सगा। अउ का में मोहा हे? ले देख त। हाँ। आई काने मा बाली अउ गोरा गोरा गाल, गोरा गोरा गाल। आई मोला बना ले अपने ससुरार, अपने ससुरार ले जा। ओहो। बने, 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 नहीं बने हे कहत हों गा। नहीं ठीक। कहीं तो मिर्गी उर्गी आथे का? अभिन में बता। दादा, हमरा मिर्गी उर्गी नहीं आय। त कैसे ऐसे बड़े बइला मन ऐसे करथस? आदत बन गे हे। काय आदत बनही? यह कह देता। नहीं, ठीक हे, ठीक हे, बने हे। अरे वो छंतु मत कर, मोला डर लगथे वो। तू मोला हंसे चुथरा रथे सियान, हाँ? हाँ, नहीं, मामूली रख, मामूली। तोला आँखी ल मूंदे नहीं कहा, बने ऐसे हिसाब से रख। हाँ, नहीं, ठीक हे, ठीक हे, ठीक हे, ले चल। अरे लुगरा उगरा धर ले। आय, लुगरा धर ले, लुगरा। त मोर कर लुगरा नहीं होही कहत हबे? मैं नहीं कहा लुगरा नहीं हे कहिके। मोर कर एक बोरी लुगरा हे। त अरे दुनिया संदूक पेटी में करथे, अलमारी में करथे, त ते बोरी में करथस, मुसवा चुन दिही त। ओ पेटी के चुन दिही, फेर बोरी के नहीं चुने। हाँ, तेरे दिमाग वाले। कोई बात नहीं, ले लुगरा उगरा धर ले, ते लुगरा उगरा बने होही ते पहिन के चल जल्दी। अब्बड़ महंगा महंगा के लुगरा मोर करा। आओ। ए पहने ते कतिक के जानथस? कोई नहीं पहने होही अइसन तो लुगरा। ए कतिक होही जानथस? कतिक के? ले बता भला। नहीं त ते त अब्बड़ महंगा के, मैं थोरे जानहूँ भाई। यहाँ कम से कम 95 रुपया के हरे। बाप रे बाप रे। अब्बड़ महंगा के कहत में का 2000 के होही कथों, 95 रुपया के लुगरा हे कहत। वाह रे होशियार। ले चल ले, ठीक हे। ले लुगरा उगरा पहनन दे मोला। हाँ ले पहन त। झमक ले लुगरा पहिन के आए हो, मोरे राजा पहिन के आए हो, झमक ले लुगरा पहिन के आए हो, रुक ना, लउहच पड़ गे हे तोला जाए बा। एकर अउ का खंग रे? का अउ बाँचे हे ले बता। एमन का कहत हे? ओमन का कही? बइठे हे, देखत हे, अउ का कही? दमांद ह बना के लेगही, तहां सुटुर सुटुर जात हे, चुचरिहा कहत हे। अइसे? दमांद के नाम हमला घलोक नहीं बताए कहत हे। त तेल पूछते त मैं घरे में नहीं बता देते हो। मोला कहे बा? हाँ। त मोला तो ए नकुल गौंटिया कथे हो। अई, तोला नकुल गौंटिया कथे? हाँ। नाम वाम मत ले, मैं बता देत हूँ, एक घाव होथे त होथे। अब नहीं कहूँ ना। हाँ, अब मत कबे ना। अब नहीं कहूँ। हाँ, ना, ले चल। मैं कहबेच नहीं करूँ। हाँ, नहीं कहा ना, मैं नकुल कहबेच नहीं करूँ। चुप। हरदम कर, हाँ ना, एक घाव होतिस तेल होतिस का है। ले देखे, आधा बीच में लाके मोला बे मारत हे। तो ओकरे नाम लेथस। तो मोला मारे भी लेगत हे। कोन ह मारत लेगत हे? नहीं मारो वो। मैं नहीं जाऊँ, मैं नहीं जाऊँ। अरे आ ना। नहीं जाऊँ। अरे आ ना वो। देखत हस मौसी, मोला आधा बीच में मारत हे तोर दमांद ह। वहाँ तक देखत हूँ। ले चल वो चल। नहीं जाऊँ मैं। हाँ। अरे नहीं मारो ना, मैं अइसने करबे ना, नंगा झोर झोरी दूँ, मैं बता देत हूँ, कर ले। ले चल, चल ना घर, हाँ, चल। अहो मन मोहनी मोला, कैसे? जाबे नहीं? अहो मन मोहनी मोला सुरता में डारे, तिरछी नजरिया घुमा के काबर मारे, तिरछी नजरिया घुमा के काबर मारे। देख, आगे हमर घर। का हो गे अब एला रे, अभी लव झझक धर लिस। काबर बड़े बड़े झकमरी ल बांध दे हव? ए, तेरी कहाँ के। एला वइसन नी कहे वो। एला मरकरी कथे, मरकरी। आई, ओला मरकरी कथे ना? देखत हस, हद हमर घर मन ला। ओहो। सफ्फो टन ला लड़ई कर डारे हो का वो? मैं तरवा ल धर लेंव भगवान। अरे लड़ई नहीं वो, एला ढलई करवाहूँ, ढलई। आई, ढलई करवाहू ना? त। ओ हदे, नान नान खोली मन हे वो हदे, जगह जगह भीम ला दे डारे हो। त कइसे करबे, भीम नी देबे, झोल नी पड़ जाही। जगह जगह अर्जुन ला खड़े कर दे हो। हाँ। अउ सहदेव कहाँ हे वो? वो नी देखत, वहाँ दे ते झूले बर वहाँ टांग दे हे वो। आई, वो सहदेव हरे ना? त। सफ्फो भाई दिखथे। हाँ। अब एक भाई कइसे नी दिखे हो? अब वो एक झन ह कहाँ गोंजा गे होही तो? कहाँ होही के, महूँ देखथों। कोन ह वो? नकुल ह। हाँ। अब एकर खड़े हो तो तोला नी दिखत होही, अउ नाम लेथस। ते डहर खड़े त कहाँ ऊपर में दिखबे? हाँ, ते ले, एकर रेहेरा में पानी भेजवात हूँ। आई, मोला कइसे अइसने भीतराहू? हाँ, नी भीतराव ना, पानी लही तभे तो। मोर बा पानी लही। हाँ। अतिक अतिक चौंर लही। हाँ। तब अइसे खुतेल के निंगहूँ का? हाँ, तोला पानी दिही, एकर चौंर मड़ाबो, ओला ते चाबे, तहन तोला पूजबन देबो। टार दाई, आनी बानी कथे, त मोला पूजे बर लाहो तुमन हा? त ते वइसनेच गोठियात होबे, त मैं कइसे कर डरहूँ? ले जल्दी भेज। हव, ले मैं भेजत हूँ। ओ गुन्नी म लाग बिचारा। ए, कहाँ वो? ए पार्वती। आई, हमर घर आगे तइसे लगथे। ए पानी, गोड़ धो लेहूँ, पाँव परत हूँ। खुशी रह। आई, त मैं तुमला का करे बर भेजे रहेंव? त मैं त लाहूँ कहत हूँ कब? आई, लाहूँ कथस? तब? त नानमुन चीज होतिस, त कोई कर धर के ला डारते, त लाहूँ कथस ते कहाँ हे तो? हाँ, ए पानी ल धर। हाँ? अउ बहिरी दुवार में जा, देखबे, पानी लेग अउ गोड़ हाथ धोए। आई बहिरी में रख दे हस ओ? त? आई ले जात हन दाई, कते कर बला हे, हमर घर नवा नवा बहिनी लाए बहिनी, का बड़ सुंदर हे, का करे हे, कते कर बैठे जात हन दाई। आई, हाय, नहीं माने दाई, कतरो मनाबे, नहीं माने, नहीं माने दाई, कतरो जय हो! जय देवी! जय हो, जय हो! जय हो! वो हर पुजारी, हमर घर देवी देवता नहीं हे, ये बन गे हे पुजारी, अब ये बन गे हे काली माई। त मोर आघू में आके हाथ जोड़ के बैठ गे। हाँ। त मैं काली ल कम हों का? नहीं हस काली, ते कोई कमे नहीं हस हो। आई, हाय, मोर जी ह धक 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 लगत हे वो। मरी घलो जबे देख के हिसाब से। आई, ए मनेरिक मन सौ नहीं ढील दे हे, ते जाम सरार में आँख निंगे हे कहत रहेंव दाई, मैं गौकिन वो। हव, मनेरिक मन ह सौ नहीं ढीले हे, त जाम सरार में निंगे हूँ। बिहने फजा जाम सरार के मन ढीलहू, त नौ के इहाँ जा कोल जहूँ। आई, अउ कहाँ सौ नहीं फौ नहीं कथे दई हमला। आई, तय का हरे वो? एकर आँखी नहीं दिखत होही, मैं बेंदरी पीला हरों। त ते इही ल बना के लाने हस या? त तोला कइसन असन लगथे, उही ल बना के ला हों तो। आई, त तोला दुनिया में कोई नहीं मिलिस होही। त तोला ए पूछथों रे, ओकर सकल सरी तोर सकल हे का? ए बता मोला पहिली। नहीं हे दाई, हमर ओकर नहीं हे नी? मोर एड़ी के धोवल में नहीं हे। हाँ, त सुनत हस वो? हाँ? एला त बला के लाड रेहेंव। हाँ? हे नी? हाँ? गेंव तेती भैया ल पूछे हों। हाँ? त ए लाड रेहेंव, भैया ल नी पूछूं त का कही? हाँ वो, जा तोर भैया ला बला के ले आबे, तोर भैया भौजी मन ला वो। हाँ, मैं भैया ल बला के लात हूँ। हाँ। जनी रे, कहाँ एकर घर चल दे रथे ते का, वो बारसा होथे तिही डहर रांधे वांधे ल नी गे हे। ए, भैया घर हवो का गई? आई, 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 आई। ते गलत हवा, तू रात दिन कोन बैठे उठे आते? आई, कोन आथे, कोन जाथे, चल देख ले। आई, कोन हरो का? आई, वाह। बाबू, आई, पाँव परत हँव बाबू। खुशी रह भौजी, खुशी रह। तहूँ अकर ह झकझिक झकझिक करत हस वो। आई, का होगे बाबू? त भैया कहाँ गे हे कथों? ए, तई तोर भैया के बात ल मत पूछ बाबू। कैसे? काली कोती गे हे, कहाँ गे, कोन जनी? ओकर तो आरो नहीं मिले या। आरो नहीं मिले त तुमन घर में नहीं रहा वो? आई, घर में रहिथों बाबू, त तोर भैया नहीं रहे वो। ऐसे? हाँ। त वहू ले ये देख, उनकर घर साहू घर ना, छट्ठी होथे, त बला होही, त उनकरे घर सियान बना दे हे। कोन जनी मर छिसवाए कस गे होही, कोन जनी? अउ एकाध कन मिल जाही कहि गे होही वो। आई। अरे बलात वो ओकर से मोला काम हे भौजी। आई, बाबू। हाँ। ए टूरी पाने नहीं, कहाँ बुलाल जाई बाबू? अरे कहाँ जाबे कथे, ई कर ले चिल्ला के देखो, आत होही। ले बाबू, ते कथे त मैं चिल्ला के देखत हँव। अले आई, चिल्ला भल। गुड्डू भैया, हाँ बस का वो। आई, ए गुड्डू भैया। कहाँ चले देखे? आई, ए गुड्डू भैया, हाँ बस का वो। आई बाबू आहे, बाबू आवा वो। कर खा बाबू आहे अर्जी। जय हो भगवान, जय हो, जय हो। हाँ। जय हो ऊपर वाले। मैं कहत रहेंव कि दुए झन में ये हा होगे, ऐसे का, ऐसे कहिके, लेकिन भगवान के कृपा से अउ हमर घर नाचू बाबू आहे। अरे वो, आई का हो ए काबर बाहरी कोन निकले तो? भीतर आ जा रे वो। तो लाज लगे? आई का होगे तो? त तिही तो बाबू आय कथस का हो? आई तो लाज नहीं लगे? अगर हा गोठियाथस। लाज के में का बात हे भाई? जैसे कहे तैसे महूँ कहत हँव। आई, तू अगर तोर भाई आहे, ऐसे कथों। अच्छा, वो नकुल है, आय वो? हाँ, वो। हाँ, तो वो निकले साफ साफ हमर देवर आहे, ऐसे कहिके। आई। कहाँ हे? त देवर ह तो बाबू के समान होथे का वो? ले, वो मोर से भूल हो गइस हे। आई। अरे कर हद तुहरो घर चलत रथे रंग झाझा रसन हे, चलथे कल गो। लइका मन घर में नहीं हे। हाँ। अब दोनों कोई हवन जी। त लइका मन नहीं हे त हाफ हाफ तुमन मारत हो। काला मारबे यार, ते दिमाग खराब करथस का? त हो इतने चलत रथे त कथों गा। त मैं हा ओदी तोल पूछे बर आय रहेंव नी। अच्छा हाँ, वो बहू लाय बर जात होही कहा देते वाला। हाँ, त लाड रहे हो, चलो न देखे बर गा। अरे, मैं एकर बाद में बड़ा, बड़ा चित्र हाथ मार। हाँ। अब दुनिया हा काकरो 10,000 खर्चे होथे, कोई ला 2 साल, 3 साल, 5 साल, 10 साल लगे थे। तेमन ला परबी से बहू नहीं मिले। अब ये एक दिन गिस हे, 1-2 घंटा वो आ हो हे, अब ये सटले सांझ को घर में आ गे। ताजी, हमर हो छन नहीं रहे ना। मतलब तो देख के रखे रहे। आ? नहीं रखों यार मैं देख के। अच्छे इंचक सियान मन ल मैं पूछथों, हाँ। तुंहर गांव टूरी बैठे हे का गा कथों। हाँ बाबू बैठे हे, कम से कम 5 साल होगे का आग बैठे हे ते। ऐसे बोलिस? हाँ, त चलो न गा देखाहूँ, चलो ऐसे कहि गेन। ओ टूरी ल महूँ देखेंव, वो मोला देखिस, हमर दोनों झन के मन आ गे। नजर टकरा गे। हाँ, तहन मन आ गे, तहन सियान मन ला बात करो न गा, ऐसे कहे ते। हाँ। बातचीत करे ना, वे धर के लाए हँव जी। ऐसे? त? तोरे किस्मत अच्छा हे ना गोल। त मोर किस्मत कोई मामूली नहीं रहे जी। त हमला घर में जाए लगही? हाँ, ले चलो। ऐसे? हाँ, बुला ले भौजी, औजी, चलो। ए वो, सुखपति। आई का या? चल तो, तोर बहिनी आहे कथे। आई? नवा बना के ला हे। आई नवा बना के ला हे। तेला देखना हे। आई? चाय वाय पीना हे, भात साग, भात साग खा का वो। आई? त चल ना त। ले चल। ले चलो। ए, कहाँ हो? ए, पार्वती। आई, का हो गया? अरे, लेन पानी वानी देन, भैया आ गे वो। आ गे तुम्हार भैया मन हवा? हाँ। आई, ये ले पानी, गोड़ धो ले, पाँव परत हँव। जय हो भगवान, जय हो, जय हो। आई, तहूँ आस बहिनी, ले बने करे बहिनी, आ गेस ते। ये दे बखरी डहन जाबे, टाका कर मंजन हे, साबुन हे, बन मंजन गुड़ा गुड़ करबे, मैं तुम्हार मन बर चाय बनात हँव या। हमला कतिक जन ले बैठार हे या, अतिक जन ले हमला ओलाय नहीं घर में, बहरीच में बैठार दे, कुकुर बिलाई के डर हमला। झपड़ दिही का? ए नकुल। ओए। ठीक है, ये नकुल तो मोर ले बढ़ गे। बिलाई सुसु करे होही, बिलइया। हाँ। मैं ह बिलइया कहत रहेंव। ए कहाँ बन बिलवा हरे? ए रोगहा का आँखी वाँखी दिखथे त नहीं दिखे। का फटाफट फटाफट बाजथे? ए नकुल! काय गई? का जी? हाँ। तुंहर कुतरी जन्मे हे का? कइसे गोठियाथस ते ह गा? हमर गा कहाँ कुतरी उतरी हे गा, अलकरहा बताथस। हमर परिवार में, खानदान में चला नहीं। नहीं हे। त मैं बखरी कोत गे रहेंव। हाँ। त मार पशु वाला हबाहब झिकिस हे। ते कहीं म झपा गे होबे गा कांटा खूंटी में। अच्छा, वो लगथे वो पटेल घर के कुतरी होही। हाँ, हाँ। जन्मे होही खखवाए जीव। हाँ। ले खैर, कोई बात नहीं हे। मैं ह कुतरी हरंव। चुचरी ल कुतरी कहाथे, तेला देखे। ओकर आँखी नइ दिखिस होही। ले, मैं बला के लात हों, ते खड़े रह। हाँ, ले, ले, बला के ला। हाँ। यहाँ ठंडा लग गे हमला। ए मुंडी। काय मुंडू? ता, चल ना, घर जा। अभी, अभी, अभी लेगे ल भात होही। अरे कइसे करबे? वो भैया आए रहिस, ओकरे से गोठियात भुला गे रहेंव। कोन हे? भैया हे। कहाँ वाला? अरे जंगल खैरी वाले सुनील भैया हे वो। आई, तोर भैया हे? हाँ। बोल देखे बा? हाँ। त ले जाबो, चल त। ले चल। चल, चल, चल। तोला कहीं लगथे त नी लगे रे झकझालन। वहाँ धाम धुसड़ असन धंग धिंग, धंग धिंग रेंगथे। मुड़ी कान ला ढांक ले। आई, मुड़ी घलोक ढांकहूं? नहीं, अइसने जाबे खुल्ला। ले रे भई। रच खवा देथे गए। हाँ, अइसे ले चला। ले चल त। चला। ये कहाँ रेंगथे? कहाँ आगे वो? ए लौड़ी ल धर वो। ए रे, ए धर, धर, धर। लौठी ल धर ना वो। एला कइसे करहूं? तहन मैं तोला कटोरा दूहूं। तहन ओ डहन मांगे ल जाबे। मैं भीख मांगिन हरंव। अरे वाह, का बताऊं, अइसे लगथे मोर जी ह। तोला अइसने मुड़ी ल ढांके ल केहेंव तोला। त मोला कहीं छत नइ दिखे त वो। त अइसन में कहाँ दिखही वो, जानो मानो अलकरहा ढांक डरे हस। ए ल उघार। सफ्फो ला? सफ्फो ल काबर उघारबे? अरे काम के पुरतन ल उघारबे। काम के पुरतन ला? त इहाँ ल उघार। ए, ये ले। अब ठीक हे भाई। बनिस? अब एक नंबर दिखिस, चल। चल त। हाय, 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 हाय। तुमन इहाँ कहाँ हो समधी? बड़ा विचित्र हो गया। तुमन हाँसथव अउ तुमन मजाक उड़ाथव मोर। तुमन सुनील समधी हरो नहीं? हाँ, हाँ, हाँ। खैरी केसो, का कथे? झाड़ी, का कथे ओला? अरे झाड़ी खैरी बोलथे ओला। हाँ। झाड़ी खैरी। हाँ, ऊंचे वाला हरो नहीं समधी? हाँ, तो समधी हरो तो। त तुमन कइसे डराए असन करथव समधी? तो बोल, उती रहा, उती, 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 उती। कइसे समधी? एतन आओ ना समधी, एतन आओ। ले का बात हे बताओ। पहिली पुचुर पुचुर अब्बड़ फोन लगाव, अभी काबर नइ लगाव? अरे वो जमाना में लगात रहेंव। त तुंहर नंबर बदल गे का? वो हा स्विच ऑफ हो गे। त तुमन तो नइ हो ना स्विच ऑफ। त मैं हा नइ हों, लेकिन मोबाइल तो हो गे स्विच ऑफ। त अउ तुंहर स्कूटी ल बेच डारेव समधी? वो अच्छा, वो टिटरी वाले? हाँ, हाँ। हवे, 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 हवे। हवे ना? हाँ। वो स्कूटी ल देखथों त अब्बड़ सुरता आथे समधी, अब्बड़ सुरता आथे। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। सुरता कइसे नइ आही रे भाई? संघरा चघ के आन जान ते। उही तोर स्कूटी म चघ के वहाँ डहन काबान कथे, काबान? अच्छा, वहाँ सिंधबान जान, सिंधबान, सिंधबान। नोए? का? ओकर डहन कहाँ सिंध बांध हे? त का बांध कथे? हाँ, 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 भोंगरा बांध, भोंगरा बांध। ओला भोंगरा बांध नइ कहय, ओ चौकी करा हवे हे, तेला सुघरा कर ले, मोंगरा बांध कथे। हाँ, मोंगरा बांध। हाँ, हाँ, मोंगरा बांध हे। संघरा बइठ के जान समधी उही वाला स्कूटी में। हाँ, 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 मोंगरा बांध गेन ता। हाँ। अउ उही मुंजाल अउ मोंगरा के बीच में जंगल हावे नहीं? हाँ, अच्छा, बड़े पहाड़ी हे, पखरा, पखरा। पैडगरी वाला। हाँ, हाँ। त मैं बइठ के जात रहेन, हाँ। त बड़े जन खोचका मर गे। हाँ। तहन हुरा ब्रेक ला मारे तहन, अइसे तोर कनिहा ल धरे नहीं समधी। त वो दिन धरे तो धरे, लेकिन अभी मत धरो भाई। का हे, तुमन ह समझत नहीं हो। ये ह ना मोर मौसी के ओकर टूरा के ओकर डेढ़ सास हे। पहिली के नाता रिश्ता जुड़े रहिस हे, त वो डहार ले ये ह मोर समधी होथे। अभी ना तुमन ह ये घर में आ हो, त तुमन मोर बहू हरो, बहू। अब बहू हो गेव? हाँ। त तहान एक बार समधी अउ सुरता हे तोला? अरे हाँ, होगे ना। तोर दादी सन आ रहे हो हमर घर। हाँ, आ रहे, आ रहे, आ रहे। आ रहे हो नहीं? हाँ, आ रहे। तहाने तोर दादी अउ मोर दादी बैठे चल दिस पड़ोसी घर। हाँ, गे रिहिस हे। दोनों झन खेलहू रे चुचरी अउ सुनील कहिके। हाँ, तो वो नाम मत लो ना। त केहेन तेला बतात हन। अच्छा, हाँ, वो पहिली बात ला, वो ला छोड़ ना, हटा। तहान खेलत खेलत पठौवा में चघ गेन। हाँ, तहान उहाँ ले एह निकालेन चरिहा में। भूसा निकालेन। हाँ, लाकड़ी भूसा। तहान ओला कोटना में बोरेन। हाँ, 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 कोटना में बोरेन ओला। कोटना में बोरेन, तहान फिजित तहाने तुमन थोथना ल बोर के खाएव। हाँ। मैं न हों ना, वो बइला मन हरे। अरे हाँ, बइला मन बइला मन खाइन हे। तहान अउ सुरता हे तोला? हाँ, का चीज के? उही, पेराज के पासू में समधी, पेराज के पासू में। हाँ, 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 सुरता हे, लेकिन भुला रहा हूँ, लेकिन कइसे सुरता हे कहात हस? सुरता हे, त वो पाछू में बोर रुख रिहिस हे, तिहा में चघो, कोतकित कोतकित, अइसे कस के हलाव, तहान तुमन बोर ल टमाटर पीनो, अउ ओली म भरो। बोर रुख नोहे। काय? सीता रुख हरे। अच्छा, हाँ, सीता रुख हरे ना। मोर हाथ ल धर कइसे लेगे हो? हाँ, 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 तहान में वो चघेंव, फेर सीता के वो ओकर, वो केवरी रिहिस हे, आँखी नइ उघरे रिहिस हे ओकर। सीता के आँखी उघर गे रिहिस हे? हाँ। तोर आँखी नइ उघरे रिहिस हे। अच्छा, हाँ। त ले, जोन बात होइस न ते होइस, ये बात ला छोड़ो, अभी हमन ना नाता रिश्ता के हिसाब से आथन। त तुमला का कहूँ अब? तुमन हा मोर भाई भाई आहो, त मोर तुमन बहू हो। बहू मतलब बोहासिन कथे, बहू बोहासिन। मुड़ी ला सुघर कर ढाको। अउ ते आज के बाद मोला जेठ कबे, जेठ। जेठ कहूँ? हाँ, जेठ हों मैं तुम्हर। हे, इतना तो। काय हो? का होगे अउ? का बात हे? तुमन दोनों भाई पिए हो का? नहीं पीतेन त इहाँ नाचा करे ल आतेन हमन ह। वो तो कहा जेठ हरों कथे। हाँ? जेठ हरों कथे। त बने त कहत हे ओला, कुरा ससुर कबे, दुरिहा ल पाँव परे लगथे। अई, ओला कुरा ससुर कहूँ ना? हाँ, कुरा ससुर कबे। अरे कुरा ससुर कबे वो, दुरिहा ल पाँव परे लगथे। अई, दुरिहा ल पाँव परे लगथे। त? मुड़ी ढाँक के। नहीं, उघार के। ले जाई पार देबो। अइसे? हाँ, दुरिहा ल, दुरिहा ले। हाँ, देख। दुरिहा ल परहूँ, दुरिहा ले। हाँ, दुरिहा ल पर ना। अब वइसन बात नहीं हे गा, तुमन परहू मोर पाँव ला दुरिहा ले, उइकल बलही, बलही, बलही उइकल ले। काय? मैं ह परहूँ। का बताओं कथों, त मैं ह तो तोला परे ल कहत हों, ते ओला कथस दुरिहा ल परो कहिके, वो लुगरा ल अइसे सकेलत हस। मैं ह मोला परही के कइसे लुगरा सकेलत हस? तेरी कहाँ के। अरे ओकर पाँव ल पर, ते इहाँ ल पर, इहाँ ले। हाँ, बने संभाल के भाई। बताओं मैं ह। हाँ, बन जी, बन जी, बन जी, बन जी। त तुमन काबर झझके असन करत हो? तुमन तीर में थोड़ा मोर बोल डर लगथे, भात खवाल लग जाही, नरियर दे लग जाही मोला। ले, हाँ, पाँव जय हो। परत हों। हो। जय हो, जय हो। त एके झन आहो हो? आहे, आहे, आहे। तुँहर दीदी नी ला रहितेव? जी, ओसन बात नहीं हे। मोर तुँहर दीदी हरे अउ मोर बीबी हरे। अई, मोर दीदी तुँहर बीबी? हाँ, बीबी मोर। त वहू आहे? आहे, आहे। त भेजो ना। ओ! आई, हमर बहिनी आय, त का बहिनी कर खड़े करा दियो? हई, बिचारी ह कब के खाएन, कब के या। चल देख, देख लेथों बहिनी। काकर रोगहा, काकर हे ते देख ले गोड़ ला, हाँ? मार गोड़ ला चच्चल ला खुंदिस वो, मोर खटिया रे गे। काकर आँखी नी दिखिस रोगहा मन मोर गोड़ के अंगठा ल खुंदिस दई, दई ओ। सब फुलहू आगे ओ। हाँ। हाय, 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 हाय। अरे, अरे, अरे। त ते कहाँ इहाँ आस रे फुतकी? अरे, ते कहाँ से यार चुचरी? वाह, मोला बना के ला हे या इंचे? आई, तोल बना के ला हे? ते मोर ससुरार हे, मैं ससुरार हे या? आई, ते इहाँ ससुराल हस या? ससुरार या? आई, ससुरार। ता? ता तोला ते इंचे ससुरार हस या? ता या? ता महूँ ला बना के ला हे या? आई? नकुला। तार के नाम नी ले? आई। अपन के आदमी कोन नाम लेथे? पूरा नाम निकल गया। दोनों झन हमन नी जाने, नी जाने कोई। आई? त दोनों बहनी राड़ी राड़ी हो गे निया। तारे राड़ी राड़ी नी कहे वो, देरानी जेठानी अइसे कथिया। आई हाँ, देरानी जेठानी। ता? अब्बड़ किस्मत वालन बहनी, अब्बड़ किस्मत वालन या। हाँ बहनी, अब्बड़। किस्मत म हन या? बचपन में घलोक दोनों झन रहन। हाँ, दोनों झन तो रहन या। अब ये बिहाव होगे त दोनों झन घलोक अउ संग घर के नहीं आ। आई, कइसे सीधा निकल रहा सो? अब्बड़ पोटारी असन करथे। कइसे रे? डोंगरगांव पढ़न ता रे। कइसे होइस हो? अब्बड़ मजा आय, अब्बड़ मजा आय। आई, ओ दिन के बात ला कथस दीदी, अब्बड़ मजा आइस हो। मुहिल दीदी कथस या। आई, बात के लाइन निकल जाथे वो। हो जाथे का? अब्बड़ मजा आय ना। आई, रटारट मारबे हो। इंचे टूरा मन संघरा पढ़े ल जान। पढ़ेन दीदी, हाँ या। अउ जिही ल पान तिही ल भदाभद मार देन ना। आई, तिही मारस रे, हम नी मारन। अउ जेकरे पान तेकरे मुहा जान। आई, तिही मुहास रे, हमला मत कर। अउ कस रे? काय? अउ संघरा पढ़न डोंगरगांव में। हाँ। त एक झन टूरा फोन लगाथे नहीं रे। आई, कते वाला कथस? उही रात कुन गोठियात ते वाला। आई, अब कोन गांव वाला तय? चिद्दो वाला हो। तारे, तिही गोठियास, हमला कथस, हम उसन नहीं गोठियान दई। तारे, बाथरूम बहिर बइठे बइठे गोठियात ते। हाँ, तिही गोठियात रे सो। बड़ा चाल ल बतात हे। आई, कस या, अब्बड़ लफर लफर मारत हा। चल बहिनी, ले पाँव पर या। ते ह परबे या, ते मोर ले छोटे हरस। आई, त नाता में, मैं तोर ले बड़े हरों तो या। आई, त मैं ह तोर पाँव परहूँ। त? मैं छोटकी हो गेंव ना। त या? ले दई, पाँव परे म हाथ खियाय ना माथा खियाय। हाँ बहिनी। ले, पाँव परत हों दीदी, पाँव परत हों। खुशी रह वो, ई दिन के बाद रे, बने लइका आ जाय। वाह, बस ओकरेच बर आय हों दीदी। हई? ओकरेच बर आय हों लोग लइका बा। का रे, लफा लफा मारत हस, हम जात हन, हमर घर में अब्बड़ बूता काम हे दाई। अब कस रे? काय या? के लोग लइका हे, तहूँ ल नहीं बतास ते, हाँ? भाई, मोर तो दू झन हाबे हो। दू झन हे? हाँ। इही तन के तो तन के। अरे, तो लाज लगे। अउ आबे दीदी, अउ आबे। जात हन वो, अब्बड़ काम उतर ले आहूँ बहिनी ना। ले अउ आबे, आ ना, बने लगथे दीदी, बने लगथे। हाँ या, ले आहूँ वो। ये नकुल। काय गा? देख भाई, हाँ। ते हा जेन काम बर बुला रहे। हाँ। अब ओला तो हमन छोटी बहू ल देख डरेन। हाँ। अब ले ना भाई, कति जाना रबो। अब आना जात हो तो लगेच रही। ले, ठीक ले, हमन जाथन घर। हाँ। ले, ते हा देख जी, संभाल। ले, ठीक हे भैया, ते जा। ए, कहाँ हो? ए पार्वती। आई, का हो गया? अरे सुन ना। हाँ? अरे ओला ते जाके बला के ला। काबर? ओतिक दिन ले ते खाना बनात रहे, चाय बनात रहे, सब चीज बुता ल करत रहे। हाँ भैया। हाँ, कम से कम ओला जाके बला के ला, ओ चाय बनाय ल का, खाना बनाय ल का। आई ले त ओ मैं ओला बला के लावत हों या। हाँ, ले जा तो। आई ले जात हों दाई। आई ए बहिनी। आई। आई ए या। आई ए भरी भरी हे का ओ? आई ए बहिनी, मैं तोला कहत हों। का या? पूरा ढकेल दे रहे। आई, सुनत हस बहिनी? तोर का नाम हे कथों? मोर नाम ला पूछे? आई त बहिनी। मोर चुचरी नाम हे, चुचरी। आई तोर चुचरी नाम हे? त अउ तोर का नाम हे दीदी? आई मोर बहिनी, मोर तो पार्वती नाम हे। अब नहीं हे मोर सती गति। आई सुनत हस बहिनी? हाँ दीदी, हाँ। हमार घर के का कहत रहिसे? जा ओला चाय बनाय ला कबे कहत रहा या? टार दाई, हमला चाय बनाय ल नहीं आय। आई, तोर चाय बनाय ल नहीं आय? काला बताबे दीदी? हाँ? एक दिन मोर ददा ह किहिस, हाँ? जा चुचरी चाय बनाबे कहिके। हाँ? मैं चाय बनाएंव दीदी। हाँ? चाय पत्ती भोरा में एक ठो मा फोरेट ले डार पारेंव। हाँ? अउ चाय बना के देंव दीदी। हाँ? जइसने चाय पीस ताहन मोर ददा पुट ले मर गे दीदी। आई, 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 मैं उही दिन ले चाय बनाय ल छोड़ देंव। आई सुनत हस बहिनी, ओह ओतरी दिन बना रिहिस या, त खतम होगे बहिनी। ओकर बुता ल छोड़, चल बहिनी, अब हमर घर चाय बना के आथे, चाय बनाबे चल या। ओती चलत तेहा चाय बना डारत हे। आई त ते नी बनास ओ? मैं चाय बनाब नी आहों। आई? मैं जे काम बर आहों, ते काम बर आहों। आई, ये कहीं नी लगे बहिनी। चल बहिनी, चाय बनाबे कहाथों, त ते नी बनाबे, त कोन ह बनाही? तेहा बनाबे। आई मैं बनाहूँ, ओतिक दिन ले मैं बनाए बना बहिनी, अब एक झन ले दू झन होगे हन, अब मैं नी बनाओं बहिनी, चल बनाबे या। मैं नी बनाओं केहों ना, नी बनाओं, नी बनाओं। आई नी बना? हव, अउ भेज। आई ले दाई हम भेज देथन। बड़ा चाय बनाय ल कहाथे मोला। आई सुनत हस? का होगे ओ? आई ओला चाय बनाय ल कथों, त जा ओला भेज कथे ओ, जा तोला बलात। ले चल ठीक हे, हम जाथन रे भाई। कइसे वहाँ कुतरी मन खीं खीं करत हे? अरे चुप ना। का बात हे, कइसन हे, ते काबर रोत होबे तब? काला बताबे? हाँ। मोला लाय हस त दुनिया भर ले गारी खवात हस। कोन ह गारी खवात हे? ते ह बना के लाय हस, तो ह बना के लाय हे। मैं बना के लाय हूँ। त ते ह बूता तियारबे, वो ह तियारही का मोला? अरे कइसे करबे, तियारे ल घलो लगथे, त का बात होगे? अउ बने किहिस। हाँ। चाय बना दे चुचरी कथे। हाँ, बने किहिस नहीं। बनेच बात हे। त महूँ बने ल केहेंव। हाँ। शक्कर के बनाओ ते गुड़ के बनाओ कहिके। हाँ। ओतकीच ल केहेंव। हाँ। दुनिया भर ले गारी दिस मोला, बिलई हा। दुनिया भर ले का का किहिस हे। अच्छा। अउ समझा। ले ठीक हे, ठीक हे। ले चुप्पे रह। अतकी बात ला नहीं बता सके भाई, घर के सलाह के बात ला। दुनिया भर ले गारी दिस। हाँ, ले, ले, चुप्पे रह, चुप्पे रह। ए डहन आ तो। आई, का हो गया? मैं हा तोला काबर भेजे रहे हूँ? आई, मोला काबर भेजे रहे? हाँ, त वो बिचारी मैं गे हों, त मड़माड़े रोत रहिसे, हाँ। ते ओला का कहे हस, का नहीं कहे हस, का बिलई हा, लमचोची हा, दुनिया भर के नाव धर के ते ओला गारी दे हस वो। आई, तोला कइसे कहे ले गयो? मैं ओला काबर कहूँ, कहीं कहूँ या? ओला केहेंव, "चल बहिनी, चाय बनाबे," अइसे कथों, "मोला नी आय, ते बना नी, तोला भेज," अइसे किथे, त मैं तोला भेजे हंव दाई। वो बने पूछे कथे, "ते चाय बनाय ल केहे?" हाँ। वो चाय बनाहूँ किहिस, त वो शक्कर के बनाहूँ, ते गुड़ के, अइसे कहिके तोला पूछे कथे, त ओतकी बात ला ते हा बता नहीं सके। आई, ओतरी बात ला मोला पूछतिस, त कते कर गुड़ हे, कते कर शक्कर हे, तेला मैं हा जानत हों दाई, ओला मैं हा बनाते हों या। त ते जाके बता चल। आई, त का बताऊँ ओला? जा, जा ते बता दे हम बोल। आई ले देखे बहिनी, बने बात ला कथों, ते कइसे कइसे गोठियाथे या? आई ए बहिनी, कइसे भैरी चोरी हे का या? कहाँ कहाँ भैरी लांड? ए बहिनी सुनत हस वो? काय या, काय? आई। हमार घर के कथे बहिनी, जा ओला भात रांधे ला कबे कथे या। मोला भात रांधे ल कहत रहिसे? हाँ बहिनी। मोला भात रांधे ल नी आय। भात रांधे ल नी आय? नी आय। त ते ह नी रांधबे त कोन ह रांधही बहिनी? ते ह रांधबे। मैं ह रांधहूँ तेला ते ह खाबे? हव। आई त ते का करे बर आहस इहाँ? मैं जे काम बर आहों ते काम बर आहों केहों ना। नी लगे बहिनी। चल बहिनी रांधबे या। मैं नी रांधों, नी रांधों। आई ओती दिन ले बूता ल मैं करत करे बहिनी, अब मैं नी करेंव या। एक ले दू झन ना, ये गाँव के मन ह देखही ते मन का कही, आई बड़की ल देख ले, दिन भर कमात हे, नेवानी ना हे, ते कहीं बूता नी करे, कोढ़नीन हे कही बहिनी, चल वो रांधबे। मोला नी कहय, तोला कही। आई मोला का कही? देख तो नेवानी ना हे, दुनिया पहिले बूता तियारथे। हाँ। अब बड़की भीतरी में खुसरे रथे, कही, तुही ल कही। ओइसन नहीं कहे बहिनी, चल बहिनी रांधबे, चल बलात हे बहिनी, चल रांधबे वो, चल। देखे, देखे, देखे। चल बहिनी। आज ले मोर आदमी ह हाथ नहीं धरे हे, अउ ये हाथ धरे ये होथे, एकर रोना ल पारो ते ह। दाई। एकर खटिया रेंगा, 15 साल हो गे मैं घर में आए, मोर आदमी ह एक फुटका मार नहीं खाय, ते आज ए मोला मारत हे का? नास होय ते ह। तोर नास होय मत का मोला ते ह। त का कहों तोला रे? त ते ह नी रांधबे, त तोर बाप ह रांधे ला ये रे। त बाप में मत जा ते ह। बाप में मत जा, त रांधबे नी ते का बूता ल करबे रे? नी रांधों, नी रांधों। ते ह रांधबे तब हम बहिरी ल कमाबो, हम रांध के तोला बोझवाए बर नी रांध। चल रांधबे, चल। चल देखे, रांधबे। देखे, देखे। चल रांधबे। या दाई हाय, या दाई हाय, या दाई हाय। यहाँ काय कथों मैं? हाँ? यहाँ ते चला डारहूँ, चला डारहूँ, चला डरिस। कहीं झगरा न कहीं, यहाँ फोकट फोकट वहाँ मनमाड़े लड़ाई झगरा होत हे। आई, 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 ले देखत हस बहिनी, आदमी असन ल नी चिन्हत हे, आदमी असन ल मारत हे, ते ह भोगबे रे, भोगबे, भोगबे। मैं नहीं भोगों, नहीं भोगों। आई, ते ह नरक में जाबे रे, नरक में जाबे। हम नहीं जान, नहीं जान। त का में जाबे रे? हम ट्रक में जाबो। अब वो बने कथों त ट्रक में जाबो कथे। चल बहिनी, ते रांधबे, आ? मैं नहीं रांधों। ते नहीं रांधस? हव। त कोन ह रांधही वो? ते ह रांधबे। हम नहीं रांधन बहिनी, ते ह रांधबे रे बिलई, जादा लंग मत कर, कहाँ कहाँ ले मोरे घर बला रहिस। ते बिलई बिलई मत कह रे। आई बिलई बिलई नहीं कहों रे। भजिया नाक के। ते ह रे, गोटारा नाकी के। गोटारा नाकी कहा था। त नहीं कहों रे। मारहूं त वहाँ दम फेंकाबे। कोला मारबे रे? मैं ह तोला मारहूं, ते वो इहाँ लो प्लाट फेंका, तरिया को प्लाट जाबे, बराबर मुठा भर मांस नहीं बहिनी, चल रांधबे नहीं तो लो, भवाक फेंकहूं त प्लाट जाबे ते। काला खाथे, काला नहीं, भैंसी असन मोटाथे। त मोटाबो नहीं रे। ओसन का भैया हा, एहे कर डारते। का कर डारते रे? एक झन लइका के सुख दे नहीं सकत हस। ते रंग रंग के बात गोठिया रे। देखबे बहिनी, दू ठन दांत ह नहीं टूट गे हे ते ह। गोठ गोठिया। त मोर दांत ह तोला सेंधाथे का रे? मोला तोला नहीं सेंधे रे। कहाँ कहाँ के डोरा कना के। 15 साल हो गे, लोग ना लइका। वा देखा था तोला छोटे छोटे मन के। काकरो आंगनबाड़ी जात हे, काकर शिशु केंद्र जात हे, तोर तो मुसवा केंद्र घलोक नहीं जा रे। आई मुसवा केंद्र नहीं जा, नहीं जा। ते ह चल वो घाटा सीधा, जे काम ला करत हस, तेला कर, रंग रंग के मत गोठ। खटिया रंगा मारहूं नहीं तो प्लाट फेंकाही गौकिन या। वो दिमाग ला खराब मत कर ते हा। ए पेरेला हे मोर पेरेला गौकिन वो। पहले मैं बोजों का। तो बोज तोला कोला बोजबे ते हा रे, कोला बोज, तोर छाती में भजिया ढुलावत हे। आई, आई, आई। आई, आई, कैसे कर दिया? मारत हे। हमन यहाँ मार खा ला हन। मार नहीं खा ला हन रे, तोर नास हो, तोर छाती में बाजार बैठो ते। तोर छाती में मड़ई बैठो ते। तोर छाती में भजिया ढुलाओं रे बिलई। तोर छाती में मिर्चा भजिया ढुलाओं रे बन रही। तोर छाती में मड़ई होतिस रे। तोर छाती में घुघुआ बैठ के नरियाय रे। एकर मुर्दा रेंगे तेकर मरना नहीं है बहिनी। ए मरतिस ना, ते मैं गाँव झारा झार खवातेंव गौकिनिया। अउ ते मरते ना, पाँच छह गाँव ल बला के झारा झार खवातेंव रे। अउ नास करते, अउ मरना खोजत हे वो गौकिन। ते हमर मरना खोजत हस रे। तोर नास हो रे, तोर मुर्दा निकले, तोर खटिया निकले, तोर नास हो जाए। नास हो जाए मत के मरते हैं। ते का करबे रे? ओला भेज। ओला भेज कर, ले भेज देथन दाई ओला। आई सुनत हस या? काय हो? तोला बलात हे वो। काबर हो? का होत रथे तो कोन जनी भाई? का हो गयो? चुप ना। का बात हे, कहीं बताना चेताना हे, नहीं, नहीं करत रहता। काय? ते मोला लाहक बना के नहीं। हाँ। ते रख जा रे। त का हो गे, मैं त रखे छो। अब मैं रही गया हूँ। हाँ। अब मैं नहीं रहा हूँ। त ते कहाँ जाबे तो? ये नहीं रहा कथे, चल का करे रखा तो? लेगना ओला दुपट्टा चना बारी में लेके आओ ना। चुप त। तो करत हस। कहीं बात ला पूछत रहबे तो नहीं रहा, नहीं रहा कथे ते। नहीं रहा निकाल कथे ले ओला। निकालो, चरर चरर करत रह। चरर चरर निकाल ही। हाँ? अब मैं नहीं रहा। अरे काबर नहीं रहा? मोला बांटा दे। आई, मार कमा भरे हस रे, ते बांटा लेवइया हस। चुप। हाँ, लेबो रे, लेबो। ते का बांटा लेबे रे? हम कहीं का रे, कहीं के। काला कहीं का हो? हाँ, तो चुप रहे, रवि कर। अब तहूँ चुप भी कर खड़े रह, मैं बता देत हूँ। तुमला बांटा चाहिए नहीं? हाँ। हाँ, त चुपचाप रहे रहो, मैं भैया ल बला के लात हूँ। ए, भैया। खटिया रेंग देती तो गौकी पे, एला बोल फुट्टा के देखे नहीं भा। कहाँ, कहाँ मोरे किस्मत में, ए हाँ। ए भैया। तो गौकी ने, कहाँ, कहाँ हमरे घर पेरे ला, कहाँ रहे रिसो ये हमरे घर, हमार घर के दूसरा नहीं मिली सोया। ए, कहाँ, कहाँ बिलाई? अरे, आ तो गई। नाक में ठिकाना, अरे, आ तो। ना मुंह में ठिकाना, ना कान में ठिकाना, ना दांत में ठिकाना। कहाँ पेरेला हे गौकिनिया? अरे, आ तो का? का बात हे जी? अरे, चल ना घर डहा। काबर तोर छोटे बहू खाना बना हे। अच्छा। त दोनों भाई बैठ के खा ले, वइसे तो बनाए बा। अच्छा, छोटे बहू हा खाना बना हे। हाँ। तेला हमला दोनों भाई जाके खाना हे। खाना हे। ये बात हे। ले चल रे भाई। ले चल। एका खटिया रे गे ते हमार घर पेरेला हे गौकिनो, कहाँ, कहाँ कर नास हो दीते तो नास हो जाती। तोरे नास हो रे। तो नास हो रे। तोर नास हो रे, फूल ही बता। भगवान करतिस। हाँ? भगवान करतिस ते। का करतिस रे? तोरे हम सुसु निंग जातिस। कामे रे? तोर नाक में। तोरे निंग जाय ना रे। तोरे सुचका नाक के मार भजिया नाक अति चढ़ावे पहिली नाक ह। आल पाल भुलक जाही सुसु तइसे। ते आनी बानी के मत कह हमला रे। आई नी का बरे? कहाँ कहाँ ला पेरांता का तर ते की पेरेला रे? हमर घर ते हा पेरेला, कहाँ कहाँ हमरे घर बर रहिस होही, दूसरा नी मिलिस होही हमर घर के अलावा? ए! का? ओड़ा, ए, चुचरी, ओड़हन भैया आहे, अउ एकर तुहर माते हे त बने लगथे तुमला। अई त पाछू डहर ले तोर भाई आही, तेला हम का जानबो? ओ, पाछू डहर ले आही तिहा ले, ओ खांसत नहीं, खखारत आही। काबर तुमन त एकर मात गे हो? हैं? हम माते नहीं हन दई। काबर? हम आधा पौवा ल मारे भसन। वाह, तुमन हम हा दारू पिए हे तेला मतई कहत हो। अरे वइसन नहीं कहा, वो झगरा में माते हो, झगरा में। ओड़हन भैया आहे, सब बात ला सुनत त तुमला बने लगथे। आई तोर भैया आहे? त नहीं। आई पाँव परत हो। खुशी रहो, खुशी रहो। ले आओ, ले आओ, ठीक है, ठीक है, रहन दो। ले, खुश रहो, खुश रहो, मांग भर सिंदूर, हाथ भर चूड़ी अमर रहे तुहर। ये देखा, मैं जस्ट घर में आ हो, त इकर झगड़ा लड़ाई के मारे मोर पेट भर गिस हे। अभी सुग्घर अकन प्रेम से मुड़ी ढांक के आइस हे, पाँव परिस हे, मोर जीव जुड़ा गे। का बात हे नकुल? अरे पूछना ही मन लगा, का बात हे तेला मैं कइसे बताहूँ? बड़की मन। आई काय बताहूँ? छोटकी मन। मोर गोठ ला उरकेच नहीं हे, तुमन का क्या करथो? ओ बेंदरी हे, ओ बेंदरी, लाल बेंदरी, करिया बेंदरी। देखो गा, अगुहा अगुहा तुमन तिरछे तिरछे मत गोठाय करो ना। का बात हे, काबर का होत हो, कइसे होत हो, तुहर कारण का हे? काला बताबे हो? बताहू। बताबे ते निंदा घलो के। का चीज बर? तुमन पतियाहू तब हमन पतियाबो हो। मैं बताहूँ त तुमन पतियाहू? हव। ओसन बात नहीं हे हो। तुमन बताहू तब मैं पतियाहूँ। सुनत हो? हाँ, का बात हे? ए दे, आजेच के बात हरे। हाँ, आज तो छट्ठी होइस हे। हाँ, सहू यहाँ छट्ठी होत हे कहिके। हाँ। बिहने ले काम करे ला आबे चुचरी कहिके बता गे रिहिस हे। अच्छा, तुमला काम में बुला रिहिस हे। हाँ। त मोला बिहने ले काम बूता करे ल जाना हे दाई कहिके। हाँ। रानगढ़ के नहाय ल गेंव। बने करे हो। त मोर नहा के आत ले सफो साग भात ला खा के, अरे ते अतिक अतिक भात ला बचा दे रिहिस हे। हाँ, हाँ। कढ़ाई ल देखेंव त जुच्छा। एको ठन नहीं रिहिस हे। एको कन नहीं रिहिस हे। त तुमन काला खाए हो? कढ़ाई चाट के खाएंव। हाँ। सफो कढ़ाई भोंगरा होगे। ओहो। अतिक इकर मन के जीभ तेज हवे, अइसे चाटिस त वो भोंगरा होगे कढ़ाई ह, आल पाल। अइसन अइसन, अउ काला बताबे हो, अब्बड़ गारी देथे, अब्बड़ गारी देथे मोला। बस, बस, कतको कमाथों तब ले। बस, होगे, होगे। बड़की मन। आई काय बताओ ना हो। हमला का सुने ल मिलत हे भाई? आई का सुने ल मिलत तुमन ला? वहाँ तो छोटकी बहू ह बहुत तुहर मन खिलाफ बताथे भाई। काबर अइसे करत हो? ओकर बात ह सब झूठ होथे हो, वो सब ला झूठ बोलत हे हो। सब बात, एकर बात झूठ हे, तुहर बात झूठ हे। आई ओकर बात ह झूठ हरे हो। लेकिन ना तुमन ह एक घर के बड़की हरो। तुमन छोटकी ला चलाते हो, रेंगाते हो, बताते हो, कहीं कहीं काम बुता सिखाते हो, त वो सीख जातिस, मान जातिस। आई सुना तो हो, आई कोनो बात ला मानतिस, अउ कोनो बात ला मानतिस, अउ मोर सन में रातिस, रेंगतिस, रेंगा के नहीं होतिस त रेंगतेंव या, ओहर मोर बात ला नहीं माने हो। लेकिन बड़की मन के धरम होथे ना, छोटे ला समझाए के, बताए के। आई धरम तो होथे हो, फेर सहे के लइक ला सहेथे, अउ नहीं सहे तबे बात आथे हो। ये बात तो सही हरे। काला कबे हो? हाँ। तुमन कथो नहीं, आघू आघू तुमन जाते हो, पाछू पाछू, अरे छोटकी रेंगाते हो कहिके। हाँ। एको के दिन ओकर ले अघवा जाथों हो मैं हा। ये बनेच करथो। त बड़की माँ तो कथे कि बात ला माने नहीं अइसे कहिके। मान तो हो, झूठ बोलथे। अब मैं रहे नहीं सकूँ इकर मन से। त कहाँ रहूँ? मोला बांटा चाहिए। अरे, बड़ा विचित्र हे यार। ओतिक दिन होगे, एक घर में दो सउत हा बांटा कभू नहीं होय। ना आज तक से हम सुने नहीं हन। अउ तुम कथो कि अभी 2 दिन नहीं होय, 4 दिन नहीं होय, अउ तुमन बांटा मांगथो? हाँ, नहीं दे बांटा। देव। नहीं दे बांटा वाटा। हम कहि के आहन। अउ कहे हो तो बांटा छोड़। हमला बांटा देव। लेकिन एक सौ वो कइसे करही मोबाइल ला? बतात हों तुहर। वो मोबाइल ला कइसे करही वो? कोन जनी भाई? अरे जान दे ना, देखथन कहाँ लगाथे ते। हेलो। हेलो। थाना लगे हे का? हाँ, डोंगरगांव थाना लगे हे, बोल ना, कोन बोलत हस? लंबोदर भांटो हावे का? लंबोदर भांटो? हाँ। वो तो नहीं हे। कहाँ गे हे? वो डहा घूमे ल गे हे। ओला बुलाओ ना। हाँ, हाँ, आगे, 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 आगे। तोर सारी चुचरी बोलत हे, कहिके बताओ तहाने। हाँ, जल्दी आही। हाँ, आगे, आगे, बोल। हेलो। हाँ, चुचरी। हाँ, भांटो। हाँ, बोल। पाँव परत भांटो। खुश रहो सारी। ये दे, मोला जामसरार में बना के ला हे। कोन हा? इंचे बना के ला हे ना भांटो। तो कोन ला हे बना के? तोर साढ़ू के नाम। हाँ, हाँ। नकुल, नकुल। अच्छा, नकुल हा? हाँ। मोला बना के ला हे भांटो। त का होगे बना के ला हे? मोला नाना गति करके मारथे, पीटथे। अरे, त कइसे करे के? अब बांटा मांगथों त बांटा नहीं दे भांटो। अरे, दिही काबर नहीं दिही? नहीं देवं कथे, उकर नाम से रिपोर्ट लिख तो भांटो। हाँ, ले बता। तोर साढ़ू के नाम ला लिख ना भांटो। हाँ, ले लिखत हँव, बता ना। नकुल। नकुल, हाँ, लिख डरे हँव। हाँ। अब एक झन अउ हे भांटो, ओकर बड़े भाई। ओकर का नाम हे? सेखिया के दर के हा। दबा के पहने रथे नाच बटुआ। डींग ला देखबे भारी। पूजा ज्यादा देवाथे रोगहा के दर के हा। अरे तो ओकर नाम ला बता ना, काबर बखानथस ते फालतू। ओकर नाम भांटो। सुनील नाम हे, सुनील। सुनील? हाँ। चल ले, ठीक लिख दे हँव मैं ना। मैं जाथों। हाँ, लिख भांटो, लिख। लिख डरे हँव, लिख डरे हँव। अच्छा झोरबे भांटो, अच्छा झोरबे। ओला अलकरहा झोरहूँ, ते चिंता मत कर, ते मोर सारी हरस ना। हाँ। ओला अलकरहा सोंटिहूँ, ते चिंता मत कर। हाँ भांटो। ए, सुन ना। काय? कहाँ फोन लगा हस? काबा? कहाँ फोन लगा हस कथों? थाना लगा हँव। काबा हो? तुमन बांटा नहीं देन कथो ना? नहीं, हमन तो बांटा देबो, मजाक करत हन, तेला घलो नहीं समझस। नहीं, मैं नहीं लेंव। नहीं देबो ना। मैं नहीं लेंव कहाथों ना। अरे देबो कथों ना, मैं बता दे हँव। देबो का, देबो बांटा। अउ देबो, देबो कथे भांटो, कइसे करों? अरे देबो कथे त ले ले। ले लेंव। देहू ना? हाँ। ता तोर साढ़ू के नाम ला काट दे भांटो। हाँ, दोनों झन के काट दे हँव। हाँ, दोनों झन के काट दे। हाँ, हाँ, ले ले, ठीक हे, ठीक हे, नाम ला कटवा दे रे। ए भैया, हाँ? ए मोला ते बांटा दे दे मोर भाई। ये तो बड़ा काम, मैं तो एकदम लड़की समझत रहेंव यार। ता देख ना। थाना में का रिश्तेदार भांटो रथे कर। हाँ, हाँ, ले बांटा दे देते हैं। रहा थाना लगा बात करथे, हमर जीव पोट ल करथे। हाँ। ता तुमला बांटा चाहिए? हाँ। त ले सुनो, मैं खेत खार घर कुल में सबो झन बांट देथों। ए बीचों बीच हे, ए सीधा लाइन गे हे, ये जितना लाइन में हावे ना, ते घर के लगे हुए पूरा खेत खार हावे हमर। अउ ये प्लाट हा सच के घर हे, यानी बिल्डिंग, अउ तुम खड़े हो, ते हा खपरा छानी हे। अउ तुम जैसे जैसे खड़े हो, वैसे वैसे मैं बनत हों। ये सीधा ये बीचों बीच बिल्डिंग वाले घर हा बड़की के, अउ खपरा छानी वाले हा छोटकी के, मतलब तुंहर। ओ पार हा बड़की के। बड़की के। ए पार हा मोर। छोटकी के, हाँ, तुंहर। मोर हा खपरा वाला हे। हाँ। अउ ओकर हा बिल्डिंग। बिल्डिंग वाला हे। अउ ये बिल्डिंग के दरमियान से सीधा ए पार जितना गादर खेत हे, माई धान होथे, ओ हा बड़की के, अउ जितना ये पार भटुर्री हे, हल्का धान होथे, 90 दिन, 95 दिन के धान रथे, ओ हा डिपरा खार तुंहर ए, अउ वो भर्री खार तुंहर ए। नार हा बड़की के। हाँ, बड़की के। भर्री हा मोर ए। तुंहर ए। त होगे? हाँ, होगे। अउ अबे मुनगा पेड़ हा? अच्छा, ये मुनगा पेड़ हा? हाँ, भुलात रहिस हा। अइसे लाइन में देखबे तो सीधा ये लाइन के हिसाब से पेड़ हा तुंहर ते हावे। अउ जादा फरे लट लट ले ते खाना ये परे सोर में हे बड़की धान। त पेड़ हा तुंहर ए, अउ जितना फरे हे फर हा, ते हा बड़की के। फर हा बड़की के। बड़की के। पेड़ हा मोर ए। तुंहर ए। बड़की हा फर ला चुचरही, अउ मैं हा पेड़ो ला चुचरहूँ। ओसे बात नहीं हे गा। मांग झांग के खा लू, बांट बिराज के, त सबो झन खाहू। मोर पेड़ ला सी के बताए, मैं तरी ल काट दूँ। अब ले भाई तुम्हर विचार, अब होगे ना, अब तुमन ये घर में शांतपूर्वक से रहो। आज के बाद ये झगड़ा लड़ाई मोर कान तक आवाज नहीं आना चाहिए। ए ददई, हाँ, जा त नोनी, टंगिया लाबे धार वाला। जा ना हो। वो टंगिया ल कइसे करही, ओला पूछ तो पहिली। ए, छोटकी हो, वो नोनी ला टंगिया मंगात हो, त वो धार वाला टंगिया ल तुमन कइसे करहू? वो दे, ओला। अच्छा, ये ये मोर भाई ला। बांटो। त एला हमन ठाढ़े मइनसे कइसे बांटबो? अरे बांटा भाई बांटा, बरोबर बांटा होना चाहिए। अउ कइसनो बांटो। तेला मैं कइसे बांटहूं? त दिमाग घलोक नहीं हे तुंहर करा। कइसन दिमाग? बीच ला काटो, ऊपर तन हा बड़की के, खाल्हे तन हा मोर हे। हाँ। बीच ला काटबे त एकर का होही? सत्यानाश नहीं हो जाही? मरे चाहे बचे, हमला का करनी, बांटा भाई बांटा। हाँ, ले, यहू ल मैं बांट देथों, तुमन चिंता मत करो। देख नकुल। हाँ। तहूं सुन ले। एक हफ्ता ले बड़की डहन खाबे अउ एक हफ्ता ले छोटकी डहन खाबे अउ कमाबे। हाँ। होइस, ठीक हे। त एक एक हफ्ता। एक एक हफ्ता। दोनों डहन। दोनों डहन। एक एक हफ्ता के पारी हे। त एक एक हफ्ता कथो, त मोला समझ नहीं आत हे। अरे हफ्ता ये दे, सम्मार, मंगार, बुधवार, बिरस्पत, सुकरार, सनिचर, इतवार, ये हफ्ता होथे। त मोर डहन दिन में रही त रात में रही? मोला विचित्र पूछथे यार। दिन अउ रात ह एक हफ्ता होथे। रात अउ दिन एक हफ्ता रही। नहीं, मोर डहन रात में रखो। त रात में रही अउ दिन में ओ डहर। त हाँ। रात में तुंहर डहर रही त ये ह का बुता ल करही? अब ये दे, हवा बादर आथे, पानी गिरथे, त हाँ। खपरा वाला घर हे। हाँ। त ऊपर में कोन ह चघही? मैं चघे ल नहीं सकों। त रात कुन पानी वानी गिर दिस त? पानी वानी गिर दिस त वो भर्री घला हवे। त वो खेत ला कोन ह बनाही? त रात रात तुमन ह कइसे कमाहू? मैं लाइट लगाहूं, अब कमाहूं ओला। अच्छा, लाइट बार के तुमन काम करवाहू। हाँ। ले खैर कोई बात नहीं, तुंहर विचार। तुंहर डहर राते में रही के दिन में रही? तुंहर डहर रात में, इंकर डहर दिन में। हाँ, बनही। ले। बन गे ना? हाँ भैया, बन गे। मंजूर हे? हाँ, ठीक हे। ले मैं जात हूँ अब। हाँ। ए, कहाँ हो? ए पार्वती। आई, काय बता ना यार। अरे सुन ना। हाँ? खाना वाना बना हस ते नहीं बना हस? हाँ, वो बना रहे, लेकर हेरा में लाना था। हाँ, चल ले ला तो जल्दी ला। हाँ, वो लाना था यार। आई ले बैठो। मैं ह रांधेंव तरोई चना। मैं ह रांधेंव तरोई चना। ए छैला तोला कही कही। हे! का हो गे हो? त बड़कीच के रंधाई हे, मिठाथे। त इल चूर गे कहिके बलाय ल नहीं आते। चल खाबे। ले चल। बइठ। त यहाँ काय तोर हो? झिल्ली साग हरे। तोला अउ कहीं साग नहीं मिली? त झिल्ली साग हरे त नहीं मिठाही। का मिठाही? ओला खा, अउ सुते सुते चबलाबे, त हाँ। पछीने के मर जाबे। ओहो, ले, कोई बात नहीं। आई, मोर राजा ल धुक धुक के जेवन जीवाहूं या। मोरे राजा ला धुक धुक के जेवन जीवाहूं, मोरे राजा ला, मोरे राजा ला धुक धुक राजा ला, राजा ला, मोरे राजा ला, राजा ला, मोरे राजा, मोरे राजा ला, राजा ला, मोरे राजा, रा, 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 रा। चल खाए ला। कहाँ चल देस वो? ए, झिल्ली साग ला खाए, त झिल्ली तोला खा दिस या। ए! का हो गे कथों मैं ह? ओ तो जूठा ल कोन खाही? त तुंहर घर डहर नी गे रहेंव? मैं जूठा उठा ल नी खांव, ओला खा सफल तब जाबे। आ, एला खा ले ली, तब ते जाबे, ओढ़न मत जाओ। यहाँ का तमाशा हे कथों मैं। चल, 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 ते ओला खाबे, चल, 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 चल। चल, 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 चल। चल, चल, चल। यहाँ का तमाशा बना के रखे हे कथों मैं। का हमरेच घर दू झन बाई होही कि अउ कोई बाई ला होही कथों मैं। यहाँ का तमाशा बना के रखे हो? का मिही चन दू झन बाई ला हूँ? ए अपन ले तीरथ हे, ते अपन ले तीरथ हस। इही बनथे, तेकर ले भैया, मैं तुंहर चक्कर में नी रहंव, मैं कोई कर जाके मर जाहूँ। अरे, शांत हो जाहूँ। ते थारी में ते गुस्सा मत देखा। का हो गे? तोर गुस्सा देखा रहे ते हमर से गुस्सा देखात हे। ए रे, देखात हे, तुंहर गुस्सा नी देखात हों। नानचुन थारी ल पटक के जात हस। हाँ, नी जाही। त बने जा, बने तो दू दू झन बाई रखे के शौक करे हस का? दू झन बाई रखे त अइसने करही कहिके रखे हों। मैं तुंहर चक्कर में नी रहंव। काबर नी रहस? नी रहंव मैं, कोई कर जाके मर जाहूँ त मोर शरीर शांत हो जाही। चल ना वो। मैं नी जांव कहत हों ना। चल कहत हों त। ते ह मोर कर मना मना मत दव। चल ना वो। मैं नी जांव, ते जा घर डहर। कहाँ जाबे त? मैं कोई कर जाके मर जाहूँ। मर जाबे? हाँ। मर जाबे? त तोला कइसन असन लगथे? जा, मर जा। हमला नी मिलेगा, हाथ धोबे का? यहाँ कई झन बैठ के देखत हे। चुचरी कतिक जल्दी निकलती त धरते लेग जाते कहीं की। जानो मानो हमला आदमी नी मिलही तइसे बतात हे। जा न मर जा। तोर असन 50। अई ले देखे बहिनी, हमर घर के जात हों, जात हों कि कहाँ गिस ते कोन जनी या, कहाँ गे हे ते जब ले निकले हे, त घर ह सुन्ना सुन्ना लगत हे या। हाँ, चुचरी घर डहन गे होही, जात हों पता लगा के आत हों या। एगा, बिहने फजर बाई पिसोट डहन बाजत रहिस ते गाना लगा तो। वो मस्त लगथे, मस्त लगथे। हाँ, मैं बतात हों ना, उही वाला ल बजाहूँ। तै बरत रहिबे बाबा, तै बरत रहिबे बाबा, जुगु जुगु दिया कस बरत रहिबे। तै बरत रहिबे बाबा, जुगु जुगु दिया कस बरत रहिबे। तै बरत रहिबे बाबा, जुगु जुगु दिया कस बरत रहिबे। जुगु जुगु दिया कस बरत रहिबे बाबा, जुगु जुगु दिया कस बरत रहिबे। जुगु जुगु दिया कस बरत रहिबे बाबा, जुगु जुगु दिया कस बरत रहिबे। आहा, का तोर नचई ए वो? देख के नहीं तो मरिच जा रहिते। काबर हो? धन तो जहर ला ढील दे रहे हों। आई? त ते काबर आथस हमर घर या? त आए जाए नी लगे बहिनी। टार दाई, हम नी जान तुंहर घर। आई, ते नी आस, ते नी आस बहिनी, हम हा आगे हन या। तोला पूछथों बहिनी, हमर घर के हा तुंहर घर डहन आहे का? टार दाई, हमर घर नी आय, तुंहर घर के हा। आई, अउ तुंहर घर के हा? हमर घर के आ रहिस हे। त तुंहर घर के अउ हमर घर के कोन हरे? आई, एके हरे का? आई, ताया? आ रहिस हे। हाँ? मैं मर जाहूँ, मैं मर जाहूँ, अइसे कहाय। आई, मर जाहूँ, मर जाहूँ कहाय? हाँ। आई, त मनात भले मनाय। हाँ? जान मर जा अइसे कहे। आई, त मुही ल ढकेलबे ते हा? नहीं, ओसने कहेंव। आई, त ते हा जाना मर जा कहेस बहिनी। त का कहते हो? मर जाहूँ, मर जाहूँ कहाय। आई, सुनत हस बहिनी, दुनिया म कथे बहिनी, आज पति हे ते नारी मन के गति हे, पति नहीं हे ते नारी के कोई गति नहीं हे बहिनी। अउ ते हा मर जा कहिके ढकेल दे कथस या। कोई मरइया ह बता के जाथे का? कोनो नहीं बताय बहिनी, तो दुनिया सियान मन ह केहे गे बहिनी, नारी हे जब नारी के हाथ भर चूड़ी हे तब आदमी हे बहिनी, आदमी हे तब हाथ भर चूड़ी हे, मांग के सिंदूर हे, 16 सिंगार हे बहिनी, आदमी नहीं हे ते नारी के कोई महत्व नहीं हे बहिनी। हाँ बहिनी, जेकर पति हे तेकर गति हे। हाँ बहिनी। जेकर पति नहीं हे तेकर कोई गति नहीं हे। हाँ बहिनी। कोई बहिनी मन हाँस के गोठिया नहीं सके। हाँ या। कोई हाँस के गोठिया दिस। हाँ। कई झन कहवइया हो जाथे दीदी। आई कहवइया होथे बहिनी, चल कते करके होही, ते खोज के ले आबो या। अभी असन में जादा धुरिया नी गे होही दीदी। आई चल बहिनी जाबो या। चल दीदी खोज के आ जाबो। आई चल बहिनी जाबो या। आई सुनत हस बहिनी, कोनो जगह नहीं दिखत हे या। आई सुनत हस या? हाँ दीदी। आई दुर्ग भिलाई। अउ ये जामसरा रे भला। कोनो जगह नहीं दिखत हे बहिनी। नहीं दिखत हे दीदी, नहीं दिखत हे। आई लबरा हस रे, आई लबरा हस ना, मया ला तोर जान। लबरा हस रे। दुर्ग भिलाई रायपुर न घलो जान रे। दुर्ग भिलाई रायपुर न घलो जान रे। ये हाथे काय दाई? ये काय बहिनी, काय? हाय। धकर धकर लग गे रहिस दीदी। अरे, हम तो डरा गे रहेन दाई, का हमर कनिहा चघ गे रहे दाई, हमर कनिहा टूट जा रहिस कहा या। ए काकर बइला होही या? देख तो बहिनी काकर बइला, देख वो काकर हाथ, हमर डर लगथे। आई, इंचे पटेल घर के होही दीदी, पटेल घर के। हाँ, वो काकरो रहे बहिनी, ले देख। वो पटेल बाबा कहत रहिस हे। हाँ। वो डहन बइला गे होही चुचरी तुंहर खेत डहन त देखबे कहिके। हाँ। त ले बाबा मैं खेत डहन जाहूँ तहन देखहूँ तहन बताहूँ कहिके। हाँ भैया। त यहाँ ते तो हमरे खेत में आके मर गे हे या ओकर बइला ह। आई, ते ह मरे हे का जियत हे तेला कइसे जानबे बहिनी? देखना तब तो जानबे हो। लक्ष्मी दीदी। हाँ बहिनी लक्ष्मी है। चल जाके देखबो या। आई देखबो बहिनी। एकर सींग मन तो घलोक नहीं हे दीदी। आई ले देखना बहिनी। अब्बड़ मरखंडा दीदी, अब्बड़ मरखंडा। आई। लड़ाई में एकर सींग मन ह टूट गे हे। आई ओसने होही बहिनी। चल ले या, देख या दीदी। ए, ताई। आई, हाँ। एला तो पटेल बाबा घर के बइला होही कहत रहेंव। हाँ बहिनी, हमू कहत रहेंव के बइला होही कहिके वो। ये तो हमरे बइला हे। आई, हाँ। सुते सुते मर गे दीदी। आई, त कथे हे बिना का बइठे बइठे मरथे, ओ सब सुते सुते मरथे दाई। वहाँ तो ओकर हाथ ह फंस गे हे। आई ले बहिनी, देखो हाथ नाली छीक देख बहिनी। मोला तो नहीं हे तइसे लगथे। आई छीक देख ना बहिनी, कइसे करबो या? इकर मरल भैंस होही तोला, हमरे खेत में आके हमन खेत आबो तहन भूत बन के डरवाबे। मरे खोई तोड़े नहीं जा रहे ते। इही के राग मर गे। ले ना बहिनी, अब्बड़ चिल्लाथस ओ। ए मर गे होही ना दीदी। हाँ? एकर हाथ लझंग ले गिरही। अरे बहिनी, चेक करके नी मरे होही ना, हाँ? आराम से गिरही। हाँ भैया। मोला तो दे, एकर हाथ नी फंसे त नी निकलत हे दीदी। ए दाई वो। कैसे करथस बहिनी? अब्बड़ जोर से फंस गे रिहिस दीदी। ए, धीर लगा के निकाल ना बहिनी। मैं देखत हूँ दीदी। ये नहीं है। आई नहीं है कथस बहिनी। नहीं है दीदी। कैसे करबो या, अउ चेक बने देख ना बहिनी। एक बार के देखत हूँ तहाने नहीं है। ओ देख बहिनी, देखिया। नहीं है दीदी, नहीं है। नहीं है कथस बहिनी, एक घाव कोई कलो चेक करके देख ना हो। एक ठन उपाय है दीदी। का उपाय बहिनी? वो आखिरी वाला हरे। काय? ओमे नी उचिस ना, तहन ते जान डारबे मर गे कहिके। हाँ बहिनी, ले चेक करके देखो। एकर नाक में खुसेरबो। हाँ बहिनी। जागत होही, जियत होही ना, हाँ। हड़बड़ा के भागही। हाँ भैया। खुसेर देहूँ ना से। नहीं है दीदी, नहीं है। आई नहीं है कथस नहीं है, बहिनी। नहीं है। अब कैसे करबो बहिनी? सुक्खा है दीदी, मोती पानी घलोक नहीं है। आई तब कैसे करबो यार? एला कैसे करबो? हाँ? दोनों झन तो उचाल नहीं सकन। हाँ बहिनी। एला गोंदा गोंदा काटबो। हाँ। अउ तरिया में लेके फेंकबो। आई सुनत हस बहिनी, गोंदा गोंदा काट के तरिया में लेके फेंकबो कथस बहिनी। अउ ए गाँव के मन ह पूछही, फलाना नहीं दिखत हे, फलाना नहीं दिखत हे, कहाँ गे हे कही त हम का जवाब ला देबो बहिनी? हाँ भैया। हाँ? त कैसे करबो दीदी? आई सुनत हस बहिनी, चल बहिनी रोबो, गाँव भर के मन सुनही आ, तहन एक जगह सकलही बहिनी, अउ ना तहन लकड़ी छेना खांका परवा देबो बहिनी। हाँ, आधा में भूंजबो, हाँ? अउ आधा ला गोंजबो, लकड़ी छेना पर जा नहीं सकन। ले बहिनी, चल रोबो या। त मोला तो रोल नहीं आय दीदी। ले बहिनी, मैं रोत हों तैसन तैसन रो। हमार आदमी देखो मरे नहीं है। त काकर आदमी घेरी बेरी मरथे बहिनी, सबके आदमी हा एके बार मरथे या। नहीं, पहली वाला मोला कहत हों दीदी। पहली वाले मन नहीं मरिस ते नहीं मरिस बहिनी, अब एह त मर गे, चल रोबो बहिनी। ले दीदी, तोर पाछू पाछू महूँ रोहूँ। आई हा। ते हा कैसे मर गे जोड़ी? हरिओम। माटी के ओढ़ना, माटी के जटना बनाए राजा। राधे राधे। इहा। इहा। चुप रे। दुनिया भर ले रोना रोवत हस। मोर माटी के चोला, ए का हरे? तनी हा, तनु हा, ए तोर इहाँ उहाँ का हरे? इहाँ उहाँ तो सांस लेके जगह हरे बहिनी। आई, सांस लेके जगह हे दीदी। हाँ या। हाँ, ले रो दीदी, रो। हाँ बहिनी। अइया। महूँ ला तो रोन दे। मोला भर जवानी में छोड़ मोरो तो आदमी हरे का? दिमाग ला खराब मत कर दे। हमर घर दुआरी ला कोन चलाही राजा? इहा। का होता? रोना रोत हस, त महूँ ला तो रोन दे। मोरो तो आदमी हरे का? रोवत हस दुनिया भर। वो दिन ते हाँ, मोर दिमाग ला खराब मत कर ते हैं। ले बहिनी रो या। आहा! ते कैसे मर गे जोड़ी? ते जियत रहस त एक पोवा लास तेला आधा आधा पियन जोड़ी। आहा! उठ जा मेरी जान, उठ जा मेरी परान। गौरी गौरा जागे, जागे सारे। आई चुप करा बहिनी, चुप करा यार। चुप करा बहिनी, मत रो यार। आई चुप करा बहिनी। आई, कहाँ चल दिस या? आई, कहाँ चल दिस बहिनी, कहाँ चल दिस या? कहाँ चल दिस दीदी? आई, कहाँ चल दिस हो या? आई हाँ, सफ्फो दियार खा दिस दीदी। आई, दियार खातिस त ओकर चिन्हात रहतिस हो। आई, कहाँ चल दिस होही दीदी? कहाँ चल दिस होही दाई? ओ कहाँचो नी जाय बहिनी, हमर बड़का घर डहन गे होही हो। हाँ, वो कहाँचो नी जाय, उंहचेच गे होही। आई चल बहिनी, ओकरे घर जाबो, पता करबो। चल, चल। चल। चल बहिनी, जाबो। आई ए दीदी। आई, आई, पूछ बहिनी, पूछ या। ले, पाँव परत हँव दीदी। आई खुशी रह बहिनी, खुशी रह या। हमर घर के तुँहर घर आहे का? हाँ? हमर घर के तुँहर घर आहे का? आ गा तू? आई, तुँहर घर के तुँहर देवर हो? हाँ। आई नइ आहे या, हमर घर नइ आहे या। चुप रे, खाय के मुँह म झूठ बोलथस। अरे, नइ आहे कहाथँव त नइ आहे दाई। ओ भेज तो हमर जेठ ला। आई, ए वो, ए गुड्डू भैया। काय हो? आई आत हे। का बात हे, का का खंग रहे तोला? आई, तुँहर बहू मन आय हवे, हमर बहिनी मन हा। त तुँहर भाई आहे का कहिके पूछत हे। लेकिन नकुल हा? हाँ? हमर घर, हमर घर तो कोई नइ आहे। उही ला त मैं कहाथँव, नइ आय कहिके बतात हे। आई, का कथे बहिनी, पूछ तो बने हो। का बात हे, का होगे? तुँहर देवर मन आहे का हो कथँव? वइसन नइ कहाय गा। आहा, एकर देवर, एकर, एकर। हाँ, दीदी के देवर अउ तुँहर भाई। हाँ, मोर भाई हे। आई, तुँहर घर के मोर देवर होथे या? हाँ या, तोर देवर अउ हमर मनसे ना हो। हाँ, आहे का कथँव? नकुल हा तो हमर घर नइ आहे। आहे तुँहर घर, फालतू झूठ मत बोलो। तुमन कइसे कर गोठियाथव, मैं कभू झूठ नइ बोले हों। अउ बारी पिसोट डहन ईंटा जोड़त हे ते कोन हरे? बारी पिसोट डहन? ता बाथरूम ला। वो तो बाथरूम ला कमात मन मिस्त्री हरे। नहीं, वहू हरे, हम देखे हन। अरे, वो कदियान कहाँ हे वो? आई, नइ आहे वो? चिल्ला तो। ले या तैं चिल्ला। ए नकुल! ए नकुल! काय भैया, काय गा? हाँ। का होगे? कहाँ खुसरे रहिथस, आना निकलथस जी? त का होगे कथों? ये बहू मन आय भाई। हाँ? बहू मन आय, पूछत हे तोला। वाह, आज तो एकदम सुनतहा से आहे गा। हाँ? हाँ, वो दिन तो हमार कट, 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 कट झगड़ा लड़ाई होत वहाँ दे, कइसे कनिहा ल झुला, झुला, हला ले, हला ले। झगड़ा होथे का कथे का बहिनी? कोन हमर झगड़ा होथे कथे? हमर तो कभू झगड़ा नइ होने। हाँ, कहाँ? ते बंटवारा दे डारे भैया, तुँहर रात दिन झगड़ा, रात दिन झगड़ा, एकर हलाकान के नाव लेके मैं अब तुँहर संग नइ रहँव, अइसे कहिके मैं तुँहर घर आएँव, अउ मैं तुँहर घर ले आज ले नइ जाँव, अइसे कहत हँव भैया। काबर? हाँ। काबर? अरे काबर जाहूँ भैया, मैं काबर घर में रहूँगा? देख बाबू रे, हाँ। घर में परिवार में रहिबे ना, त गंजी बर्तन घर ठका ठिकी होते रहिथे। मैं नइ जाऊँगा। अउ तेहा एक झगड़ा लड़ाई होगे। अउ ते ह मन उदास करके ते मोर घर आ गेस, अउ ते कथस कि मैं तुंहर घर रहूं, नइ जाऊं कहिके। नइ जाऊं मैं। ते ह हमर घर रहिबे, ते बहू मन का हालत होही? वो कहाँ चो रहा है ओमन ह? तुंहर भाई ला रखहू, अउ हमला? तुमन ला बंटवारा मिल गे हे। बंटवारा मिल गे तो मने सुध बात खतम कमाते हो नहीं। हमू रहिबो इंहचे। तहू मन रहू? हाँ। अरे, सबो के सबो मोरे घर आके जुरिया गे भाई। देखो सियान हो, तुमन कहत हो ना, हमर घर रहिबो, सब माई पिला एक जगह जुरिया के रहिबो, अइसे कहत हो। यहू बात ठीक हे। चलो, मैं हा सहमति हवं, लेकिन ना, पर भी से तुमला सोचना रहिसे, समझना रहिसे। कथे ना सियान मन हा, नारी चाहे तो आबाद कर सकथे अउ नारी चाहे तो 1 मिनट में बर्बाद कर सकथे। तुमन हा नारी से देवता हरी अइसे कथे। तुमन हा तोर भाई हा आके बताइस तेकर बात ला मान गेव, त हमरो बात ला सुनबे तभी तो। अच्छा, तुंहर का बात हे? बताबो तब जानहू। हव। काला बताबे हो? एकर पियई के नाम लेके, एकर पियई ल छोड़ाबो कहिके दोनों बहिनी झगरा होइन। एकर पियई ला छोड़ाए के नाम से तुमन झगरा हो? हाँ, एला सुधारबो कहिके। काला कबे हो, एक दिन के बात हरे, लट लट ले पी के आ रहिसे। हाँ। ओला पटक के, ओला पटक के, दुआर में बड़की दीदी ल पटक दिस, भर्रास ले। ये नकुल हा। हाँ। अब एक दिन तो काला कबे हो। के दिन ल पी के आथे, सीरियस से बता मोला। रोज के हो, रोज के। एक दिन आड़ नइ पड़े हे। या आड़ नइ पड़े हे। हाँ। एक दिन तो वहाँ तो ओला देखत देखत वहाँ 12 बज गे। रात हा। त ओला खाय ल देहूँ कहिके। 12 बज गे, आय नहीं। हाँ, कितना मेहनत से कस के पी के आ रहा हे। हाँ। अउ इदे परछी में एक ठन कुतरी बइठे रहा हे। अच्छा, वो, हाँ, वो दूसरा घर के हरे। हाँ, त ओकरे कर सुते रहा हे। अउ कइसे चुचरी, तोला तो काली फीता ले बर पइसा दे रहे हों, अउ तोर बहिनी कइसे रीता हे, अइसे कहा हे। अच्छा, वो कुतरी ला? कुतरी ला कहा हे। त का ह टुरू बुड़ गोठियाथे कहिके पूछे हों। त कहा इहा कुतरी संग सुते रहा हे। तने लग के हे, ओ चुचरी नइ होय, कुतरी हरे। चल, चल, रेगड़ू के तर कइसे के होला? उहाँ तुमन उठा के लाहो। उहाँ ल उठा के लाहो। अइसन अइसन करथे हो, तेला समझाओ। नकुल। हाँ भइया। ये कइसन कइसन बात हमला सुने ल मिलथे यार। हाँ, आज तक से हमर पुरखा हा वहा दे, के पुरखा बीत गे, ये मंद मांस के नाम लेके हमर घर में चले नहीं। नहीं चले भइया। अउ तेहा अइसन अइसन गलत चीज ला उपयोग करथस। हाँ भाई, ले ठीक हे भइया, ते कहत हस ते मैं भइया, आज के बाद मैं दारू पीना बंद कर दूहूँ गा, अउ मैं एकरे संग रहूँ मोर भाई। अइसे? हाँ भइया। नकुल, हाँ भइया। ये दारू नशा शराब हा बहुत गड़बड़ चीज हे। हाँ मोर भाई। नशा हा ना, नशा हा, नशा में ना जाने आदमी हा का का चीज ला बेचथे, कर बैठथे। बिल्कुल भइया। ओला नशा के धुन रथे, ओला पता नहीं रहा कि मैं हा का करत हों तेला अइसे कहिके। हाँ भाई। लेकिन भाई, ते हा आज के बाद ये नशा पानी ला ते छोड़, अउ ते बहू मन सन, अउ हम सब परिवार मन सन, ते सुग्घर अकन ले नाता बना के ते हा जोड़ के ले, ठीक हे मोर भइया। आज के बाद नहीं पियस ना? नहीं पियों। अब सुधर जा। हाँ। दीदी, का हो गया? तुंहर गा आमा नहीं फरे हे या? आई, काबर हो? अब्बड़ खट्टा खट्टा खाए के शौक लगथे दीदी। आई, आई, आवत हे काय का झन नोनी बाबू? कोन जनिया, मुँह छिट्ठा छिट्ठा लगथे। आई, आबे दीदी, आबे वो, हमन आबे, आबे। अरे, एला का होथे गा, सुनी? अरे। का होथे गा? ए वो। आई, काय? तबियत खराब हे का? ए नकुल, डॉक्टर वाक्टर ला फोन लगा ना जी। तबियत खराब हे का? कइसे बहू, ओकर कइसे करथे? आई सुनत हो, एहा नारी मन के बात हरे या, नारी मन के बात ला नारी से जानथे या। हमर घर छोटकी के नवा सगा होवइया हे हो। अच्छा, ये बात हे, बहुत खुशी की बात हे तो यार। हाँ या। ए, बढ़िया हे भइया, हे नहीं, हम तो नहीं जानत रहेन गा। सही बात हे। सब बात ला जान रहेन। ओतिक दिन ले हमर घर कहस कि तुंहर घर कहस, हाँ भाई। हमर घर के अंगना में टिही बरइया नहीं रहिसे। नहीं अउ आज देख भगवान की कृपा से, भगवान के आशीर्वाद से हमर घर में एक नन्ना सा मुन्ना आने वाला है। हाँ। अउ सुनत हो? हाँ, हाँ। अउ कभू के दिन में आ जाही नहीं? हाँ। त रामायण कराबो, रामायण। रामायण कराबो, झांकी कराबो, महाभारत कराबो। हाँ। नाचा नहीं करवाबो, नाचा नहीं करवाबो। नाचा ल नी करन, रामायण ला कराबो। ले चल ठीक। उही, ए, का वाला गाना गाथे दीदी? आई बता ना बहिनी, तैं बता ना। उही, का कथे? का कथे? रामायण में हो। आई ले बता बहिनी। तैं जानत हस या? अरे तहीं बता दे ना वो। अरे बता दे ना वो, गुड्डू के मौसी कथे का वो? हाँ, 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 गुड्डू के मौसी कथे। आई का कथे बहिनी बता। सुनत हस दीदी? आई बता ना, बता ना। रामायण ला लाबो। हाँ। अउ ओकर मौसी, मौसा, ओकर मामी, मामा सब ला बलाबो। सब ला बलाबो। ओकर नानी नाना सब झन आही, पूरा परिवार सहमति रही। त पहिली मोला झुलाहू त लइका ल झुलाहू या? वाह। तोला कइसे कहे नी लगे बहिनी? तोला का करे बर झुलाबो? लइका ला झुला झुला के नाचथे या। लइका ल झुलाहू ना? हाँ बहिनी। हाँ, मैं तो सेवारी में रहूँ त कहाँ झुलाहू या? हाँ बहिनी। त ले बहिनी, मैं जात हूँ। हाँ बहिनी, ले जा या। आहू हो, घर डहन। हाँ, हाँ, हाँ। तुँहर मन बर चेंच भाजी रांधे हों। वाह। अब मैं थोड़ा सा खट्टा छोड़ दूँ ना। हाँ। हाँ, ले चल, चल। ले जात हूँ। हाँ, ले जा। लबे दीदी भैया मन। हाँ बहिनी, लहू या। बैरी बैरी मन मितान होगे रे। बैरी बैरी मन मितान होगे रे। हमर देश ए जानू। आई का होगे? कहाँ जात हस अतिक सज धज के? आई, कहाँ जाहूँ? बाजार तो जात हूँ। बाजार जात हस? हाँ। ऐसे कौन से गांव के बाजार जात हस? आई, हमर डोंगरगांव के। अच्छा, डोंगरगांव के बाजार जात हस? हाँ। तो वही डोंगरगांव के बाजार में ना, मैं तोर बर एक ठो मया के चिन्हा लेहूँ जी। ऐसे ना? ए हाँ। जी, का चिन्हा लाबे ता? का चिन्हा लेहूँ बताओं? हाँ। ले चल बतावत हूँ। चल। ये मया के चिन्हा गोरी राखे रहिबे, राखे रहिबे दिल मा वो। ये मया के चिन्हा गोरी राखे रहिबे, राखे रहिबे दिल मा वो। मोला आही तोरे सुरता। मोला आही तोरे सुरता, हंसत आही तोरे सुरता, तैं हा आबे कुही खुदा मा वो। राखे रहिहा। रहिहा, राखे रहिहा दिल। मोला आही तोरे सुरता। हंसत आही तोरे सुरता, तैं हा आबे कुही खुदा मा वो। मया के चिन्हा गोरी राखे रहिबे, राखे रहिबे दिल मा वो। ये मया के चिन्हा गोरी राखे रहिबे, राखे रहिबे दिल मा वो। मोर सौरेंगी मिलके दोनों झन लगाए रेहेन मया रुखवा। सावन भादो हरियावत रिहिस, कइसे फागुन मा होगे खुटवा। मोर सौरेंगी मिलके दोनों दूनों झन लगाए रहेन मया रुखवा। सावन भादो हरियावत रिहिस कइसे फागुन मा होगे टुटवा। जेती देखा ओती मोला। जेती देखा ओती मोला, जेती देखा ओती मोला, तैं दिखथस तीर मा वो। मया के रुखवा ला दिल मा लगाए हों, रही ये हा हरदम हरियर। मर के घलो सुखावय नहीं, मोरे मया के पानी हे फरियर। मया के रुखवा ला दिल मा लगाए हों, रही ये हा।